अउ कहाँ हे रे? कोन हो? नइ लाहस रे? काला हो? बहू हे रे। हाँ, त वइसने नहीं हुआ, थैली डहला देखत त कहीं आय काला लाय कथे दाई हे कहा। लाय हों, लाय हों। लाय हे त कहाँ हे गा? ओ हा गली पार दुआरी में खड़ा कर दे हों। त ते हा ओला गली में कार खड़ा कर दे होबे रे? काबर हो? अई कुकुर बिलाई नी जुठार दिही बेटा। कहीं हाय दाई कुकुर बिलाई जुठारी, नवा नेवनिन आथे, दुआरी में खड़ा होथे, लोटा में पानी धर के जा, पानी देबे, गोड़ धोही तब भीतरी कोती आही हो। सही रे। हव। जाबो रे। जा दाई, जाओ, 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 जाओ। ले बेटी पानी। लो पकड़ो इसे। ये का हे बेटी? ये बैग है। बाजथे वो? ये बजने वाली नहीं, रखने वाली है। रखे वाले हे वो? हाँ। ले। इसे यहाँ नहीं, अंदर रखिए। भीतरी में? हाँ। चल। हाय बहू दमदम लेवा। गोईमान, अइसे साइज के हे। जान ले बहू कहूँ लंबा होइस, तहाँ लंबा लइका आइस। गोईमान वो, लंबा बहू के लंबा लइका। ए दाई, ए दाई, ए दाई। काय रे? सब बात बढ़िया, बढ़िया दाई। हाँ। एक ठन बात बताए बर भुला गे रहेंव। काय बात हे बेटा? अउ घर में बाई हे कि नहीं बताए हों दाई? त बता नहीं देते रे। अउ कहूँ नहीं आतिस त वो? तैं बेटा, ये डोकरी के रहत ले चिंता झन कर रे। हाँ दाई। बिंदास बता। बिल्कुल बतात हों दाई। दिल खोल के बता दे बेटा। हाँ दाई। ए खुशबू। हाँ, क्या है? तोला एक ठन बात बताए बर भुला गे रहेंव। कौन सी बात? अउ घर में बाई हे कि तोला नहीं बताए रहेंव मैं। क्या आपकी एक और पत्नी है? हाँ। तो फिर मुझे इस घर में किस लिए लाए हो? तोला एखर सेती लाए हों, बाल गोपाल बर लाए हों। बाल गोपाल, बाल गोपाल देना न देना, ये तो ऊपर वाले की मर्जी है। ऊपरे वाले का करही वो? ओ ऊपरे वाले का करही? सिर्फ साधन चाही। साधन करेस तहाँ फल ला पास। वो तो ऊपर वाले के मर्जी, बाकी मोर मर्जी से ना मैं तोला लाए हों। क्या पता आगे चलकर ये आपको महंगा भी पड़ सकती है। अब महंगा पड़े या कुछ भी पड़े, ला डरे हों मतलब ला डरे हों। तो फिर चलिए ठीक है, मैं इस घर में आ ही गई हूँ ना, तो रह लेती हूँ। हाँ। अउ का नाम हे तेला नहीं पूछूं वो? पूछूं? अउ तोर का नाम हे बेटी? किसकी, मेरी? हाँ? मेरी तो खुशबू नाम है। का? खुशबू। तेकरे सेती कथों वो, काय ममहाथे, काय ममहाथे कहिके। नाम ह ममहाथे बहिनी गोईमान। अउ वो दो की बस्सात हे। ए बेटी। हाँ, क्या है? अउ रमेश तोला काय काय बताइस वो? कौन, आपकी बेटा? हाँ? मुझे तो इस घर की हर चीज बताई है। त फेर काय काय बताइस? इस घर में आप रहते हो, हाँ। आपकी पति रहता है, हाँ वो। और आपकी बेटा, हाँ वो। और आपकी एक सुंदर सी बहू भी है। ए बेटी! हाँ, क्या है? ओ बहू नो हे वो। तो फिर कौन? ओ नौकरानी हे बेटी, ओ हमर घर के ना गोबर कचरा करइया हे वो। ओखर तीर म मत जाबे बेटी। किस लिए? ओखर हाथ गोड़ ह ठाड़ बस्साथे वो। तो फिर चलिए ठीक है, मैं उसके पास भी नहीं जाऊंगी। बेटी मत जाबे, मत जाबे। तब मैं हा ओला थोरे बइठारे बइठारे खवाहूं, ओला खेत डहर नी भेजहूं। ए संतोषी। हाँ, का ए दाई? का ए दाई, का ए दाई? रेंगथे बहिनी तइसे माछी ह नी मरे। गोईमान, हम एखरे सही रहेन, हम सास ससुरार म आए रहेन, मार दमरस, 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 दमरस रहेन। टूरा मन देखे त हमला हाय, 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 हाय करे। एखर ऊपर तो माछी घलो नी झूमे वा। चल जा खेत डहर। हाँ, जात हँव दाई। कोठार के कचरा काड़ी सबो ला आगी फूक के आबे। हाँ दाई। ले चल जा जल्दी। हाँ, जात हँव दाई। संगी के मया जुलुम होगे रे, मोर पुन्नी का जुआनी। जुलुम होगे रे, मोरी पुन्नी का जुआनी। जुलुम होगे रे, मोरी पुन्नी का जुआनी। अरे कोनो मेर ले घूम के आबे, घर म रहिबे नी करे हे। अब मैं जानथंव, मोर बहू ला काम बुता तियारे बर नी लगे, बिल्कुल वो काम म चल दे होही। चल जा मैं खेत डहर, अरे का बुता करत होही तेला देख के आ जाथंव। या संतोषी। का हे बाबू? का करत हस बेटी? मेंह ना हमर कोठार के अमली फरे रिहिस तेला खात रहे हों। अमली फरे तेला खात रहे? हाँ बाबू। अरे दादा रे! ओहो! का बनाथे तोर बाबा हवो? हैं? ये संतोषी। काय हे बाबू? काय पाय के अइसे तोला खाए के मन लगथे बेटी? मोला बाबू? हाँ? मोला ना 3 महीना होगे बाबू, अम्मट अम्मट खाए के मन लगथे। तोला 3 महीना होगे हे? हाँ बाबू। अरे दादा रे! ये बात ला ना, ए बात ला डोकरी ल नी बतांव संगवारी, बताबे नी करंव बुलडोजर ला। ए संतोषी। हाँ बाबू। चल बेटी, घर डहर जाबो। ले चल जाबो बाबू। ले चल जाबो। हाय रे, हाय रे डुमर कोला कोला छतिया ला, छतिया ला बान मारी करे सती झोला, छतिया ला बान मारी करे सती झोला। हाय रे, हाय रे डुमर कोला छतिया ला, छतिया ला बान मारी करे सती झोला, छतिया ला बान मारी करे सती झोला। संतोषी। हाँ बाबू। घर में रेहरा बेटी, अउ खाना बना के रखबे, मैं थोड़ा से ना ए डहर के डोली ले घूम के आवत हवं। हाँ, ले जा बाबू। हाँ। देख ले, 1 साल के बाद में अपन समधी महाराज घर आत हंव, तभो कपाट ह लगे हे, घर माई पीला घुसर के कुरिया म का करत हे? समधी जी घर म हा जी, ए समधी महाराज जी, अरे कोई कपाट ला धेरव यार। अरे संतोषी बेटी घर म हस वो? देख तो। ए सुन ले महतारी। मोर बाबू कस आवाज लगत हे, मैं बाहर पर जाके देखा मैं हा। बाबू, हैं? ए ले पानी पापड़ा तो बाबू। आओ, खुशी रहा बेटा। मैं का करी डरे हूँ बाबू, मैं का करी डरे हूँ, मैं का करी डरे हूँ बाबू, का हो गे बेटी तोला वो? मैं का करी डरे हूँ बाबू, मैं का करी डरे हूँ। संतोषी। का हे बाबू? काबर रोथस बेटा? मैं दुख ला काला बताहूँ तोला बाबू? अगर कहूँ दुख ला बताहूँ ना बाबू, हाँ? ये लोटा म पानी दे हंव ना, तेला गोड़ नी धो सकबे बाबू, तुरंत चल देबे। सुनत हस बेटा? हाँ बाबू। आज तोला ससुरार आए घर में आज 10 साल होगे, अउ आज तोला दुख होगे। हाँ बाबू। का दुख होगे बेटा? कुछ नहीं बता बाबू। घर के मन गाली देथे का बेटी? नहीं बाबू। नहीं दे गाली त अइसे का बात हे? मैं 1 साल के बाद मैं तोर दुवारी म आए हूँ, तैं आते साठ रोवत हस बेटा, मने हाँ दुख बाबू। तो है, लेकिन का दुख हे मैं जानना चाहत हूँ बेटी। नहीं बता बाबू। संतोषी। बाबू वइसन नाव मत ले बाबू। अरे, अइसन नाव ल नहीं लेंव। नहीं। जब ये धरती में तैं ह जनम लेके आयस त पंडित महाराज तोर नाम ला संतोषी रखिस। हाँ। आज उही नाव ला ए अभागा बाप ह लेवत आत आधा बेस होगे। अब पता हे संतोषी, तोर संगी सहेली मन ह मोर गांव म हाँ बाबू। तोला संतोषी नाम लेके बोलाथे। आज तोला संतोषी बेटी कहिथंव त तैं कहिथस, अइसन नाव ला मत ले बाबू कहिथस। हाँ बाबू। त मैं का नाव लेके पुकारा बेटा तोला? मोर सास मन ह ना बाबू, मोर दूसरा नाम रखे हे। वइसने नहीं बतास त बेटी कि मोर ससुरार के मन ह मोर बहुत अच्छा नाम धरे हे, दूसरा नाम धरे। का नाम से पुकारथे तोर ससुरार के मन ह? अइसे बाबू, ओ नाम ला अगर बताहूं तोर हिरदय ले लिही बाबू। हिरदय के बात कहिथस बेटी। हाँ बाबू। अरे वो नाम ला तोर पिता समान तोर ससुर ह लेत होही, महतारी समान सास लेत होही, अउ तो अउ हर दुख सुख में साथ निभाने वाला तोर जांवर जोड़ी ह लेवत होही। त कइसे तोर घर के पूरा फैमिली वो नाव लेके पुकारथे, त मैं ह का वो नाव ला नहीं लेहूं का? आज ले मैं हूं संतोषी नाम ला भुला के, तोर का नाम हे तेन ला बता, उही नाव लेके महूं आज ले पुकारहूं तोला। अइसे बाबू? हाँ बेटी। ले सुन त बाबू, मोर सास मन मोला पूरा नहीं, नहीं संतोषी, ए तैं का नाव ला बताथस बेटा? अरे धरती म कोनो अपन महतारी, कोनो अपन बाप, अपन बेटी ला कोनो बांझ कहि के नहीं पुकारे। आज मोर करा ये क्षमता नहीं हे बेटी कि मैं तोला बांझ कहि के पुकारों। हाँ बाबू। मैं अइसन नाव ला मोला तो ना नदिया लगे, ना तरिया लगे बाबू, ना तो खेत लगे, ना खार लगे बाबू। हर हमेशा ना मोला बांझ कहिके चिल्लात रहिथे बाबू। आज लकड़ी कठवा के होतेंव ना बाबू, तुरंत राख होके जल बर के फेंका भी देतेंव बाबू। सही बात हे बेटी, लेकिन कोई बात नहीं। आज तोला रकठी बकठी बांझ कहाथे ना, तभो हाँ बाबू। ए स्वर्ग में तोला रहे लगही, ए घर में तोला रहे लगही। कहाँ जाबे एला छोड़ के तैं हा? हाँ बाबू। सुनस बेटी? हाँ। मैं ना, कोई बात नहीं, तोला दुख परत हे तभो, सुख पात हस तभो, मैं तोला दो चार दिन बर ना लेगहूं बेटी अपन। का होही बाबू? समधी नहीं हे का? ओ ना अभी खेत डहर जात होके गिस हवे, तुरंत आत होही। ओखर आत ले रुक जाथंव बेटी। हाँ बाबू। चल गा। अरे संतोषी बहू खाना बना डरे होही, अउ घर में देखत होही, तेखर ले चल जांव मैं हा, अउ जांव खाना ला मंग के खांव मैं हा। अरे जोहार ले समधी महाराज। जोहार ले, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। जोहार ले। कतेक बेर के आए हव भाई? मोला अइसे तइसे आधा घंटा हो गे आए। अइसे अउ सब बढ़िया? सब बढ़िया, जियत हों। अउ खेती बाड़ी बढ़िया हवे? हाँ, फसल? धान पान खेती बाड़ी अच्छा हे। अच्छा, बहुत दिन के बाद में आए समधी महाराज। मैं ह त आ गेंव, तुमन तो जाबे नहीं करो। जाए वही तो बहुत दूर के बात, फोन भी नहीं लगा सको। अब कइसे करबे समधी महाराज, मोबाइल ला तो लइका मन धरत हे हमर करा। सुनत हस समधी जी? ओए। मैं अपन बेटी ल दो चार दिन बर लेगहूं कि का होगा? अच्छा, संतोषी बहू ला? हाँ। ठीक हे समधी महाराज, तैं लेगहूं कहिके बात ला मोर करन बोलत हवस। एक ठो बात हवे समधी महाराज। का बात हे? अभी करगा छटई चलत हवे। अरे जादा नहीं तो दुए दिन लगही हमर करगा छटई ह, अउ दू दिन में छटा जही। ओखर बाद तैं लेगहूं कहत हस, तोला लेगे के जरूरत नहीं हे। दू दिन के बाद में तीसरइया दिन में तोर बहू भर का, तोर बेटी भर का जही समधी महाराज। मैं अपन बेटा ला तोर दमांद ला ओखर संग में भेजहूं। एखर बर ना तैं नाराज भर मत होबे समधी महाराज। नहीं, नहीं, नाराज नहीं हों समधी महाराज। अरे तैं हा कोई गलत नहीं बोलत हस। खेती बाड़ी काम। हाँ। दू दिन के बाद में मोर बेटी भर का आ जाही। सही बात। मोर घर मोर दमांद अउ बेटी ह जाही त दू दिन के चार दिन रही। हाँ। अउ मोर घर ह कतका सुग्घर लगही। सही बात। मैं बात में जरा से भी नाराज नहीं हों समधी महाराज। ले ठीक हे समधी महाराज। सुनता में रहिबो तो पूरा जिंदगी कइसे निकलही पता नहीं चले। पता नहीं चले। एक काम कर समधी महाराज। हाँ। एक तो बहुत दिन के बाद में आए हस, मैं जात हों छुईखदान, अउ छुईखदान ले प्लेन के लाएंगे, उसके बाद दोनों समधी दमकेंगे। मैं दारू वारू नहीं पियों। त? चाय पी लेथों, चाय। अइसे, मैं दुकान ले जात हों, चाय शक्कर लेके लात हों। जल्दी आ। ओखर बाद बनाबो। ठीक हे सर। घर में रबे। जी सर। बाबू। हाँ बेटी। मैं सामान मन ला ना सबो ला पैक कर रहे हैं, चल जाबो। सुनत हस बेटा? हाँ। मैं अपन समधी करन ए विचार रखे, मैं अपन बेटी ला दू दिन बर रहूं कहिके। हाँ। त दू दिन बर ले जाहूं मैं, हाँ, अइसे केहेंव ना समधी महाराज ला, त तोर ससुर मोला का कहि दिस बेटी? का कहि दिस बाबू? वो अतना नहीं सोचिस, एक साल के बाद में मोर समधी मोर दुआरी में आहे, त खाली हाथ काबर जाए, भेज दंव नहीं कहिस। हाँ बाबू। दू एक दिन पुरही मोर खेती बाड़ी काम हा। अउ तोर बेटी भर ह का जाही, मोर लइका खुद तोर घर तक छोड़े जाही किहिस, तहाँ मोर मुंह सुखा गे, मोर बोलती बंद हो गे। हाँ बाबू। एखर सेती मैं उर्दूली करके जबरदस्ती नहीं लेग सकंव बेटी। काबर? अरे लेगत कोई देरी नहीं हे, लेग जाहूं घला, लेकिन जब वापस लाहूं तोला तोर घर में, त तोला तोर सास हा अउ ताना बोली ठोसरा सुना सुना तोर जीना हराम कर दिही। हाँ बाबू। एखर सेती नहीं ले जा सकंव बेटा। हाँ बाबू, ले का होइस? सुनत हस बेटी? हाँ। 2 दिन के बाद, 2 दिन के बाद चौथइया दिन तुमन दमांद सन आ जाहू बेटा। हाँ बाबू। अउ नहीं भेजही। हाँ। त कोनो भाई ला सहारा लेके तैं आ जाबे। अइसे बाबू? हाँ बेटी, जाहूँ मैं। हाँ, खुशी रह बेटा। ए दीदी। हाँ, का ए? हमर घर कोन आय रिहिसे? बाबूजी आय रिहिसे। त बाबूजी आय रिहिस त मोला नइ देखाते दीदी। मैं तोला कइसे देखाहूँ बहिनी? हमर सास का किहिस तोला, वो महकथे बस्साथे, ओकर तीर म मत जाबे, अइसे किहिस ना, त तोला बुलाय नइ हों। देख दीदी, आज ओखर बात ला मानतेंव ना, त तोर तीर म नइ आ रहितेंव। वो तो सही बात हे। त ना दीदी, बाबूजी काबर आय रिहिसे? मोला लेगे बर आय रिहिसे। त लेगे बर आय रिहिस त चल नइ देते दीदी। मैं तो जाय बर तैयार रहेंव, लेकिन ना हमर ससुर का कहि दिस, तोर बेटी भला लेके का करबे समधी, 4 दिन के बाद म ना मोर बेटा भी जाही अइसे किहिस ना, तहाँ ले रुक गेंव। ए दीदी, नइ गेस त का होगे? हमन ए घर ल ना एकदम सुनता से चलाबो। हाँ बहिनी, तैं इही मेर रह, मैं पानी जात हँव। ए दीदी। का ए? अब ए घर म कमाए बर मैं आ गेंव ना, पानी बर मैं जात हँव। मत जा बहिनी, अतका सुंदर तोर चेहरा दिखत ना, तेने घाम म काला भी हो जाही। ते चेहरा के बात करथस दीदी, ए चेहरा ना सिर्फ दुनिया वाले मन ला देखाए भर के हरे। अइसे? अउ अतका सुघर कपड़ा पहिरे हस ना, त पानी लाबे त गंदा भी हो जाही। ए कपड़ा आज गंदा होही दीदी, मैं कल जुवार अउ धो लेहूँ। हाँ, ले जा त। हाँ, ले जा। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। ए दीदी, मैं पानी लात रहेंव। लात रहेस ना, तैं इही मेर बइठे रह बहिनी, मैं तोर बर ना सुंदर से खाना पका के रखत हँव। हाँ। हाँ। देख ले, एक तो ए घर म ना एक झन दीदी हवे, अउ एक झन मैं, त ए घर ना कतना सुनता से चलत हवे। फेर चल, जेन मोर पति, जेन मोला ए घर म लाहे ना, ओखर से आज एक परीक्षा लेके देखों कि ना दीदी सन जादा मया करथे कि मोर सन। अउ अइसे परीक्षा लेके देखों कि ना मोर मंगलसूत्र ह चोरी हो गे अइसे। अइसे मोला साइंस पता चल जाही कि दीदी सन जादा मया करथे कि मोर सन। मैं का करी डारेंव दाई गो, मैं का करी डारेंव। फेर काय होगे वो? चोरबर, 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 चोरबर। एक कन घर म नइ रहत तहाँ ले। कोनो काहीं होगे का वो? बहू मार कलहर कलहर के रोवत हे वो। ए खुशबू। हाँ, क्या है? काय बर रोथस वो? मेरी मंगलसूत्र। हाँ? मेरी मंगलसूत्र चोरी हो गई है। ले, ए ह मंगलसूत्र बर कलहर कलहर के रोथे। मैं कोनो एखर माय मइके म कहीं होगे का दाई कहात हँव। के रुपया के रिहिस बेटी? 5000 की थी। 5000 के थी। तेकर बर रोथस ते हवा। उठ। 5000 के बेटी, ये डोकरी एक प्लेट नाश्ता करके रेंग देथे वो। तेखर बर ते कलहर कलहर के रोवत हस। जादा रोए म ना बेटी, ए शरीर धुनाथे वो। ते चुप रह, चल घर डहर खुसर। त कोने चोराय होही घलो वो? रमेश ला पूछंव वो। ए रमेश! काय दाई वो? कइसे करथस रे? जौहर जोर से चिल्लाई त का होगे, मोर दाई ह कि दौड़त आग झपा गे रहेंव दाई। दे। काला दुहूं? ए, मंगलसूत्र ला रे। काखर दाई, काखर वो? बहू के ला रे। कते बहू के वो? संतोषी के ला रे, ए, खुशबू के ला रे। न दाई, तोला कहीं लगथे वो, त ओखर मंगलसूत्र ल मैं काबर धरहूं, काबर चोराहूं? नइ धरे हस रे। न दाई। काये? टूरी जात होते त हव बेटी, अब त धर ले, चोरा ले, पहिरबे, अइसे कि कते त तोर बेटा मैं वो मंगलसूत्र ल काय करहूं? त ते नइ धरे हस रे। देख दाई, 100-200 खंगथे दे दाई, जइसे मोला काम हे, मोला जइसे लेना हे, अइसे कि तोला मांगथों दाई। त वो ओतका जड़ चीज ल मैं चोरा के काबर बेचहूं? सही बात हे घलो वो। अगर कहूं 5 रुपया माखुर खाए बर लइका के जेब म नइ रहय, दे दाई 5 रुपया माखुर खाहूं, गुटखा खाहूं, कहिके मोला मांगथे। नइ चोराय मोर बेटा ह वो। त ते नइ धरेस ना? नइ धरे हंव दाई, नइ धरे हंव। चल साइड हो जा बेटा। बिल्कुल साइड हों। त कोने धरे होही घलो वा? कोने धरे होही कथों? मैं जान डरे हंव, मैं पक्का जान डरे हंव। ए रमेश! का दाई वो? मैं पकड़ डरे हंव बेटा, मैं पकड़ डरे हंव चोर ला रे। कते डहर लुकाय हे दाई? इही डहर रही चोर ह रे। अउ पकड़ डरे हंव बेटा, पकड़ डरे हंव। मैं कथों कहूँ आश्रम गठिया के रखे होही। अउ कोन धरही रे? ओ धरे हे बेटा। कोन हे दाई? ओ स्टेपनी। स्टेपनी? कोन स्टेपनी वो? तोर ददा रे। अच्छा नाम रखे दाई, स्टेपनी। हाँ, खियाल आगे दाई। कइसे रे? हमर ससुरारी से। हाँ। मोर रहत ले चिंता फिकर मत कर समधी महाराज, जेन खाबे जेन पीबे मैं हूँ। अइसे बात चलय दाई ओकर। सही रे। मोला नइ बलाई तीर में। उहीच धरे हे रे। ओ मंगलसूत्र ल पाइस तहाँ ले, ओह समधी सन का मजा उड़ाइस होही बेटा। हाँ दाई। मैं बलात ओला खोज के आनत हों रे। हाँ जा दाई। ए चोट्टा! का होगे फुटहा टेपरा? आओ। काबर चिल्लात हस? दे। काला दूहूं वो? ए, मंगलसूत्र ल दे ना वो। हाँ? मंगलसूत्र बहू के। बहू के मंगलसूत्र ला? हाँ। तैं मंगलसूत्र बर चिल्लात हस वो। मंगलसूत्र ह टूट गे रिहिसे। हाँ। अलमारी में रखे रहे। समधी महाराज आइस ना, मैं केहेंव, समधी महाराज ये मंगलसूत्र लेग जा, तुंहर डहर सोनार मन जल्दी कन बनाथे, अइसे कहिके दे हंव। तेखर बर दुनिया भर गोहार पारत हस। ते कते मंगलसूत्र के बात करथस वो? हैं? काखर मंगलसूत्र के बात करथस? हमर संतोषी बहू के मंगलसूत्र के बात करत हों मैं। संतोषी बहू के मंगलसूत्र के बात करत हे। मोहनी खा हे डोकरा हमन ह। खाली संतोषी। ए डोकरा। का होगे? मैं ओ बंगड़ी के मंगलसूत्र के बात नइ करंव। त तोरे वो? मोर बहू, मैं नवा बहू ला खुशबू तेखर मंगलसूत्र चोरी करे तेह दे। ते नवा बहू ला हस? मैं नवा बहू लाय हों। खुशबू? खुशबू। तेखर मंगलसूत्र के बात करत हस ते। ओ? देख ले संगवारी हो, ये कब कब ए चोट्टी ह चोरा चोरा के बहू ला हे, तेखर मंगलसूत्र मोला चोरा हे कथे। अपन ह चोट्टी ह मोला चोर नाव धरत हे। हाँ, ते चोट्टा। कोन ह? ते ह। तै चोट्टी, तोर ददा चोट्टी, तोर दाई चोट्टी, चल, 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 चोट्टी रे। अभी त मंगलसूत्र चोरी हो हे, कोहड़ा बरोबर तहूं पक्क ले चोरी होबे। त ते नी धरे हस वो? देख डोकरी। काय डोकरा? अरे 100-50 खंगथे पैसा ह। हाँ। दे न डोकरी बीड़ी माखुर बर पैसा वो, अइसे तोला मांगथों। मांगथस डोकरा। त कइहां मैं ओतका बड़ मंगलसूत्र चोराहूं वो? त ते नइ धरेस ना वो? नइ धरे हंव डोकरी। सही बात हे बहिनी। मोर डोकरा कहूं खेत डहर घूमे ल जाही नहीं, कखरो डोली कइसे एक पेड़ चना ल खन के नइ खाय मोर डोकरा ह। तेन मंगलसूत्र ल का चोराही वो? ए डोकरा। ओए। ते नी धरेस ना? नइ धरे हंव। चल साइड हो। त कोने धरे होही घलो? वाह रे साइड वाले। कोने धरे होही घलो कथों? हाँ, मैं जान डरे हों, मैं जान डरे कोन धरे तेला। ए रमेश, ए रमेश। काय दाई, काय वो, काय वो, काय वो? हाथ गोड़ टूट गे का इंखर रे? का होगे दाई? मैं जान डरे रे कोन धरे हे तेला। कोन धरे हे वो? अउ कोन धरही रे? ओ धरे चोट्टी, बंगड़ी, बंगोड़, बांझ। कोन ला उसने कहा? संतोषी धरे हे बेटा। कइसे बताथस दाई? ओ बिचारी हमर घर आए 10 साल होगे, अइसे अलमारी में 10 रुपया माढ़े रथे, तेला नइ धरे दाई। त वो ओतका जड़ चीज ला वो हर नइ धरे वो। सुनत हस बेटा? हाँ। भले ओतका दिन ले नी चोराइस रे, लेकिन अब मोर सउत आगे मोर ऊपर कहिके ना, हाँ। ओकर नियत डोल गे बेटा। ते जाके पूछ ओला। मैं पूछत हंव दाई। तुरंत पूछ के आ। ए संतोषी। हाँ, का ये? तैं हा खुशबू के मंगलसूत्र ला काबर धर ले हस? काकर? खुशबू के। हम तो नजर म नी देखे हन, कइसे गोठियाथव तुमन ह? ए दाई! का रे? ओ बिचारी हा नजर में नी देखे हंव कथे तो कइसे घलोक चोराही, कइसे धरही ओ? मैं अइसे कथों रे, चोर ह कहूं मैं चोरी करे हंव कहिके बताही बेटा? हाँ, ओ त नइ बताय दाई। नइ बताय बेटा, अइसे नइ बताय रे हरे। हाँ। जब घीव ह सोझ अंगरी म नइ निकले ना बेटा, हाँ दाई। अंगरी ल अइसे टेड़गा करे लगथे रे। मार मार के पूछ। हाँ दाई वो। कुचर कुचर के पूछ। तब दिही। भले प्राण रह जाय रे, पानी छिट छिट के मार, दूर दूर ले मार, लउठी मार, फेर ओला मार मार के पूछ बेटा। हाँ दाई। हम देखेन, हमर आँखी म देखेन, हम संवाद देखेन चोरावत रे। हाँ, देखे तभे, देखे तभे। पूछ रे। संतोषी, तोला आखिरी बार मांगत हंव, धरे होबे त दे दे। आखिरी बार के बात करथस स्वामी, ते कई घा मांग ले ना, मैं धरेच नहीं हों त कहाँ के ला दूँ? देख संतोषी, तिही कहेस। हाँ। जा स्वामी ला ले, आज ओखर पीछू महूँ तरहूँ, अइसे कहेस। हाँ जी। आज तोर बात मान के मैं लाएंव, आज ओखर मंगलसूत्र ल धर के ते हा नहीं धरे हो स्वामी कहा। नहीं धरे हों स्वामी, मैं धरेच नहीं हों तो कहाँ के ला दूँ? हत्यारिन चंडालिन, तोला चुरवा भर पानी में डूब के मर जाना चाहिए, बाकी मोर सामने सकल बेकार हे। ओतका भर तो 10 इंगरी गिनती हे स्वामी, मैं छुए नहीं हों स्वामी, मैं तो नजर में नहीं देखे हों, मैं कहाँ के ला दूँ? अउ ते कहात होबे मारही त निकलही अइसे कहिके, मोर तो बाप ह मोर घर ले वचन देके गे हे, ए घर ले बेटी ते मरे निकलबे, लेकिन जिंदा झन निकलबे। कोई जरूरत नहीं हे, आज तोर बर दुनिया हे भाई, त मोर बर दुनिया मोर घर में रखे जगह नहीं हे। अइसे स्वामी, आज ते बात कर दे स्वामी, आज तो मोर संग सात भांवर अंगरी धर के घूमे रहेस, तेन भी ला भुला गे स्वामी। आज वो दिन आगे कि मतलब ते दूसरा बाई ला लेस, मतलब ते तुरंत भुला गे। भुलाए वाले बात नहीं हे संतोषी, अच्छा काम कर देते त आज तोर जगह ह ओखर ले ज्यादा दर्जा में देतेंव, अउ अइसे काम करे हस कि मोर में तोर जगह नहीं हे। राखी लीन राजा मोला, राखी लीन हो, राखी लीन राजा मोला, राखी लीन, राखी लीन जोड़ी मोला, राखी लीन हो, राखी लीन राजा मोला, राखी लीन हो। ननपन के मैं नहीं छोड़ा तोरे दुआरी, ननपन के मैं नहीं छोड़ा तोरे दुआरी। स्वामी। रखतेंव संतोषी, रखे के लइक काम करते त रखतेंव, अउ अइसे काम करे हस कि मोर में रखे के जगह। हे भगवान, आज लड़की के जनम तो देबेच करे हस भगवान, लेकिन ये अभागिन के गोद म एक झन छोटे से बच्चा के जनम दे देते भगवान, तइसे ककरो सुने बर नहीं मिलतिस भगवान। अइसे ये अभागिन ला धरती में काबर पैदा देस भगवान? अई अभागिन तोर का गलती करे ते मैं परीक्षा लेथस भगवान। सही म कहिथे दाई हो, आज दुनिया में गरुआ गाय के घर नहीं हे, ना दुनिया में माई लोगन के घर नहीं हे। जब हम धरती में जाबो माई लोगन, तब होही हमर घर, तब जानबो दाई हमर पहा गे अइसे कहिके। आज देख ले का दशा होथे, आज का भी जानी दाई ओकर घर म बेटी रहितिस, त बेटी के दरद का होथे तेला जानतिस। आज देख ले कइसे कहा तेला, मैं अपने चोला ला लेके मैं का परदेस। तिरिया के जनम। भगवान, ए लड़की के जनम धरती म काबर देस भगवान? एकर कोई नहीं हे दाई हो। काबर तैं देहे रामा तिरिया के जनम। काबर तैं देहे रामा तिरिया के जनम। बोल दिस भगवान। मैं का करहूँ आज? देरी में जाके अपन ये झोला के उद्धार कर भगवान। मैं कहाँ जाहूँ भगवान? संतोषी। हाँ बाबू। काबर रोवत हस बेटी? आज तोर बेटा मोला मार बोली का किसी बाबू? रमेश हे बेटी। हाँ बाबू। देख ले भगवान, आज मोर बहू ल मोर घर में आए 10 साल होगे। अरे 10 साल आए में दुख के सिवाय सुख ल नी जानिस। अतका दुख ल भोग ल रहे के बावजूद में काम ल करत हवे, पर भी डोकरी के आँखी अउ बेटा के आँखी न चेथी डहर गे हवे। वाह रे इंसान, इंसान तो अइसने होना चाहिए, ताकि मोर जइसे बहू भारत देश में बहू होए तो हमर बहुत अच्छा के बात हे संतोषी। ए संतोषी। काय बाबू? देख तो बेटी। हाँ बाबू। तैं अतका दुख ला सही के मोर घर में काम ला करत हस बेटी। त कइसे नहीं बाबू, देख तो बाबू, जब तक ले बिना दुख के सुख नहीं होय बाबू। अउ एक ठन बात हे बाबू। का बात हे बेटी? पर के घर ला ना बाबू, जल्दी अपन घर होही अइसे कहिबे ना बाबू, ओकर बर मेहनत करे ला लगथे बाबू। वाह संतोषी। हाँ। अरे बहू होय तो बेटी होय तो तोरे जइसे होना चाहिए संतोषी। अरे आज तो तैं बहू के मानत रहे बेटी, लेकिन आज ले तैं बहू ले जादा अपन बेटी की तरह मानत हस बेटी। हाँ बाबू। वाह रे समझदार बहू तैं, अतका दुख ले भोगे के बावजूद में तैं अउ काम के बात करथस संतोषी। हाँ बाबू। सुनत हस बेटी? काय बाबू? अरे जादा नहीं तो 2-3 दिन बर तैं अपन बाबू घर चल दे बेटी। अरे जादा नहीं तो 2 दिन में सुख के पसिया ला तहूँ पी लेबे बेटी। नहीं जाँव बाबू, मोर बाप ह का कहे बाबू, ए घर ले बेटी, बने बने में मोर घर तोर बर दरवाजा खुल्ला हे बेटी, हाँ बेटी। अउ गिनहा में ना तोर बर दरवाजा बंद हे। देख तो बेटी। हाँ बाबू। अरे हर लइका के बाप के कहना होथे, समझाए के धर्म होथे, लेकिन महूँ तोर बाप हँव बेटी, मोरो बात ला कुछ रख ले बेटी। अइसे बाबू? मैं ह ते कह दिस, हाँ। बिल्कुल समधी महाराज घर, घर तक तोला पहुँचाए ला जाहूँ बेटी। का होही बाबू, तैं संग म जात हस ना बाबू? हाँ। मोला कुछु प्रकार के डर नइ हे बाबू। अइसे बेटी? हाँ। चल जाबो बेटी। ले चल जाबो बाबू। चल। कोने सुरी बजाऊँ मैं तोर, कोने बसुरिया। वाह संतोषी। अरे भागे। बाबू। हाँ बेटी। कइसे रुकेस बाबू? देख तो संतोषी। हाँ। एदे मेड़ो के ओपार तोर बाबू मन के गाँव हवे संतोषी। हाँ बाबू। इही में लेते जा बेटी। कइसे बाबू, ते तो मोर संग म जाहूँ कहिके आए रहिस ना। हाँ बेटी। हाँ। लेकिन मैं तोर बाबू करा नइ जा पाँव बेटी, इही में लेते जा संतोषी। काबर नइ जास बाबू, अइसे का बात हे बाबू? देख तो संतोषी। हाँ। अरे तोर बाबूजी ह मोर समधी महाराज ह मोर घर में आए रहिसे। हाँ बाबू। मैं अपन समधी ल वचन दे रहेंव, समधी महाराज, तैं अपन बेटी भर के बात करथस। अरे 2 दिन के बाद मैं तोर बेटी अउ तोर दमांद ला भेजत हँव, अइसे के वचन दे हँव सब बेटी। आज मैं तोर बाबू करन जाहूँ बेटी, सकल देखाय काबिल नइ हँव संतोषी। कोनो नइ समझे मोरो दिल के कल्पना, कइसे मैं काला समझाऊँ। अरे तोर करतब के फल ल तैं नइ भोगबे त कोन भोगही संतोषी? कोनो नइ समझिस मोरो। सही बात हे बेटी। दिल के कल्पना कइसे मैं काला समझावँव सजन मोरे, मन के मिलौना। यही बेटी। हरे यही मेरे हरे जात संतोषी। अमर घाट। यही मेरे जात बेटी। नहीं बाबू। नहीं बाबू। अरे, अरे, हमर मौरे। हे भगवान, आज ओ घर में तो मोर बाप ले ज्यादा मोर ससुर ला मानत रहेंव। देख ले, आज मोला आधा बीचन में ठग के लान लिस अउ आज छोड़ के निकल गे। आज मैं अपन चेहरा ला कहाँ देखांव भगवान, अउ कहाँ लेके कच्चा चोला ला परदेसव भगवान। मैं कहाँ जांव? कौड़ी कौड़ी चूड़ी सुवना खोंदरा बनाए हो। देखो दाई ददा हो, आज बाम्हन चिरई असन ह तो घर में खोंधरा ला बनाए रहिथे अपन एक बच्चा के कारण, तब भी से हमन जइसे बाहरी में बाहरथन त रहन दे दाई हो, अइसे कहिके नइ उझारन। आज देख ले, घर में तो मोला 10 साल कमात हो गे रिहिसे, आज इसे एक कौरा पसिया भी नइ मिलिस। कौड़ी कौड़ी चूड़ी सुवना खोंधरा बनाए हो, खोंधरा ला काबर अब मोरे सुवना खोंधरा ला काबर उजिराए हो। कौड़ी कौड़ी चूड़ी सुवना खोंधरा बनाए हो, खोंधरा ला काबर उजिराए। अहो मोरे सुवना खोंधरा ला काबर उजिराए। आज मोला घर में का होगे भगवान? कौड़ी कौड़ी चूड़ी मैं काखर दुआरी, काखर डेरी में जाके नहीं बताई। खोंधरा ला काबर उजिराए। अहो मोरे भगवान, ये संतोषी के का परीक्षा लेथस मालिक? अहो मोरे सुवना खोंधरा ला काबर उजिराए हो। हे भगवान, देख ले दाई दीदी हो, आज मोर नानपन के मोर दाई नइ हे। आज मोर दाई रहितिस त मोर संतोषी बेटी के का दुख हे कहिके दौड़ा चल देतिस सुन के। आज जेखर महतारी रहिथे तेन बेटी के दरद ला जानथे। आज मोर महतारी नइ हे त मैं कहाँ गोहराहूँ दाई हो। दूसर ला मैं महतारी कहत सुन त मोर अदर म फट जाथे। तैं कहाँ उड़ा गे दाई? जेन दिन ए धरती म पैदा लेस दाई, ओ दिन मोला छोड़ के चल देस। ओही दिन संतोषी ला तोर संग में संग म लेग जे रहिते दाई। ये जिनगी ला बैरी बना के कहाँ उड़ा गे रे दाई? तैं कहाँ एला छोड़ के उड़ा के चल देस, पिंजरा के मैना बरोबर तैं दाई। कहाँ उड़ा गे मैना? मैं तोला कहाँ खोजंव दाई? मैं कते बन कते जंगल झाड़ी में तोला खोजंव दाई। मोर कोनो मेर तो नइ दिखत दाई। दाई हो। तैं कहाँ लुका गे मैना? दाई, तोला मैं कते बन कते झाड़ी में खोजंव दाई। तैं कहाँ उड़ा गे? तैं कहाँ लुका गे मैना? मैं तोला घर में ले खोज के निकाला दाई। तैं कहाँ लुका गे मैना? मैं तोला कहाँ खोज के निकाला दाई? दाई वो। तैं कहाँ लुका गे मैना? मैं कहाँ जाके निकाला दाई तोला वो? मैं काखर दुआरी में जाके निकाला दाई? का लिखौं कलम ले, का लिखौं कलम ले। का लिखंव कलम ले, का लिखंव कलम ले, का लिखंव कलम ले, का लिखंव कलम ले। दाई, मैं कागद पोथी के भूतरी सुताई, मैं तोर करा लिख के दे के भेज देतेंव दाई। आज संतोषी के गोहार ला सुन के आ जाते के दाई। मैं तोला कामा लिख के दे दंव दाई। ये दुनिया में कोई नहीं हे दाई। का लिखंव कलम ले, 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 का लिखंव कलम ले। मोर बाबू के दुआरी में आ गे हंव। अब कुछ भी करे मोर बाप ला तो चिल्ला। हे बाबू, नहीं सुनस का गो? हवा ह संतोषी, कस आवाज लगत हे। मोर समधी महाराज कहे रहिसे, दो दिन ह कटही समधी महाराज, तोर बेटी अउ तोर दमांद ला भेजत हंव कहिके। लगथे भगवान आज मोर बेटी अउ दमांद ह आगे, जाके देखंव दुआरी में मोर लइका मन ला। बाबू गो। संतोषी। का हे बाबू? उठ बेटा। हाँ बाबू। कइसे तैं ह दुआरी में एके झन रोवत हस बेटी? एके झन नइ रोहूं, काखर सन आहूं बाबू मैं ह। वाह, हमर समधी महाराज ह कहे रहिसे, दो दिन ह कटही समधी महाराज, अउ तोर दमांद ह तोर बेटी ला तोर घर तक के छोड़े ला आही कहे रहिसे। अउ आज पता हे बेटी, दो दिन ला मैं ह 2 साल के बराबर काटे हंव। अउ आज तैं ह कहाँ के दमांद कहिथस? हाँ बाबू, करम म नइ कमाय हे बाबू। त तैं काखर सन आय हस बेटी? मोर ससुर सन आत रहेंव बाबू। हाँ। तहन मोर ससुर ह किथे, "ये दुपट्टा में रही ताल में नइ जा संतोषी तोर सन। मैं तोर तो बाप करा वचन दे रहेंव संतोषी, 4 दिन के बाद तोर बेटी अउ तोर दमांद ला भेजहूं कहिके। आज मोर बेटा नइ जात हे तोर संग में, मैं तोर बाबू के आगे में का शकल देखाहूं?" अइसे कहिके नइ आइस बाबू, छोड़ के चल दिस। अइसे नहीं हो सके संतोषी। नहीं बाबू, चल दिस। अइसे झूठ मत बोल। काबर? मोर समधी महाराज ल मैं जानत हंव। आखिर ओखर का बिगाड़े हंव मैं? जेन म ओह आधा बीचे तोला छोड़ के जाही, ये कोई पतियाए वाले बात नहीं हे संतोषी। तैं झूठ बोलत हस। मैं झूठ नहीं बोलों बाबू। अउ वइसे भी बोल के आय रहेंव बेटी कि बेटी मइके शोभा ह ससुरार म देथे। हाँ बाबू। दाई ददा घर म नइ दे। नहीं दे बाबू। तैं अभी जा बेटी। नहीं जा। तैं भाग के आय हस। उहाँ के नाम मत ले बाबू। तोला जाए लगही बेटी। नहीं जांव बाबू। तोला जाए लगही। नहीं बाबू। तोला जाए लगही संतोषी। हे भगवान, आज ससुर के घर म मोर पाँव मढ़ाए बर जगह नहीं मिलिस त नहीं मिलिस, आज मोर बाप के घर म नहीं मिलिस। सही में बाबू, मोला तो मर जाना ठीक हे, लेकिन तोर आगू म शकल देखाना बेकार हे। नहीं, तैं मोर पाँव मत पर, जाके तोर जीवन साथी के पाँव पर, जाके बाप समान तोर ससुर के पाँव पर, तोर महतारी समान तोर सास के पाँव पर, लेकिन मोर सामने तोर शकल मत दिखा। आज मोर शकल देखना पाप हे कहि देस बाबू। जेन दिन मोर महतारी मरिस बाबू, ओही दिन मोला चिता में डाल देते बाबू। आज देखे बर हत्यारी के शकल नहीं मिलतिस बाबू। हाँ, मैं नहीं जानत रहेंव। आज मोर बेटी ह अपन ससुराल ले मइके भाग के आही कहिके जानतेंव, त उही दिन तोला धरती में गड़िया देतेंव। लेकिन कोई बात नहीं, तैं कहत हस नहीं। हाँ बाबू। काखर घर रहूं कहत हस? आज बाप के घर में, आज मइके में रहूं कहत हस। हाँ बाबू। सुन संतोषी। काहे बाबू? आज ले मोर लिए तैं मर गेस। नहीं बाबू। आज मरे के बात कर देस बाबू। आज छोड़े हरे तोर औलाद हे बाबू। आज दुनिया में सब मिल जाही बाबू, लेकिन आज ये तोर बेटी ह नहीं मिले बाबू। संतोषी, तोर ससुरार में तैं मर जतेस, तभो ये बाप ला स्वीकार रहिस हे। अरे तैं तो ससुरारे फांसी लगा लेतेस ना, त वो डोरी ले मैं निकाले के हिम्मत करतेंव, लेकिन आज तैं हा भाग के आए हस, मैं तोला कभी माफ नहीं करूं, कभी माफ नहीं करूं। बाबू मुझे अपनी गली से लगा ली। तैं दूर हो जा मोर आँखी ले। बाबू, जेन दिन मैं 5-6 महीना के रहेंव बाबू, तैं आज अपन आंचल में छुपा के लेगे, तेला चिकन पूरा भुला गे बाबू। बाबू मुझे अपनी गली से लगा ली, आंचल में छुपा ली, तोर सिवा कोई नहीं। बाबू तोर सिवा कोई नहीं। बाबू, ये दुनिया तोर सिवा कोई नहीं है बाबू। चल हर हर। बाबू। आज ससुराल ला छोड़ के आज दाई ददा के घर में परान दे बर आए हस। ए संतोषी। का ये बाबू? तोर बहुत होगे नाटक। बाबू, आज मोर नाटक कहि देस बाबू। हाँ। आज मोला झूठ बोलत हे कहि देस। आज चार समाज में कहत हंव बाबू। अरे देख ले दाई ददा हो, आज मोर बाप ह देख ले कइसे कहत हे तेला। आज अतका कलप कलप के संतोषी बतात हे तेला, नहीं पतियात हे। अउ सही में पतियाही कोन? जबकि सच्चाई नहीं रही तब तक ले कोई नहीं पतियाय। आज समाज के बीच में कहत हंव बाबू, अगर गलत बोलत हंव बाबू, तोर कसम बाबू। संतोषी बेटा, संतोषी। हाँ बाबू। आज बाप के मुड़ी में हाथ मढ़ा के कसम खाथस बेटा। त कइसे करहूँ बाबू? सिर्फ मोला यकीन करही तोर बात में कहिके। हाँ बाबू। मोला यकीन हे बेटा, तैं हा झूठ नहीं बोल सकस। नहीं बाबू। संतोषी। का हे बाबू? आज देख। हाँ बाबू। आज विधि के विधान ला देख तो बेटा, आज तोर गोद में एक झन लइका नहीं हे। नहीं हे बाबू। तेखर सेती आज तोर ससुरार के मन तोला धक्का मार के निकाल दिस। हाँ बाबू। वाह भगवान, आज मोर दुलौरिन एक झन आँखी कस काजर मोर बेटी के आंचल में एक झन लइका दे देते त का होतिस भगवान। हाँ बाबू। आज लइका नहीं हे त आज एहा दर दर ठोकर भटका खात हे। कोई बात नहीं संतोषी, आज हमर करम के लिखना ला हम नहीं भोगबो त दूसर थोड़े भोगही ना बेटा। हाँ बाबू, जान बाबू, मैं तोला कइसे भेजंव बाबू, मोर बर एक झन तो बेटा ला देती कहिके। मैं बाबू। कहाँ से लइका ला के देवंव बेटी? अरे माटी पथरा के होतिस त मैं कुम्हार भैया के पाँव तरी जाके गिर जातेंव। हाँ बाबू। अउ कुम्हार भैया ल कहितेंव, कुम्हार भैया, आज मोर एक झन दुलौरिन बेटी बर एक झन लइका बना के दे दे कहितेंव। आज लकड़ी कठवा के होतिस बेटी त बढ़ई करन। हाँ बाबू। सुग्घर अकन लकड़ी के मैं तोर बर लइका बना के ला हाँ बाबू। बना तो दिही वो कुम्हार ह माटी के, अउ वो बढ़ई ह लकड़ी के, पर ओमे जी नहीं डाल सके मोर हंडा। त मैं कहाँ से तोर बर लइका ला के देवंव बेटी? कहाँ से लइका ला के देवंव संतोषी? अब हम कहाँ जाबो बाबू? कोई बात नहीं बेटा, आज तोर ससुरार के मन ह तोला मारपीट के निकाल दिस त निकाल दिस बेटी। आज ए अभागा बाप ह जियत हे, आज ले तैं ह मोर घर म रहिबे बेटा, अउ जइसे बनही तइसे अपन गरीबी स्थिति म हाँ बाबू। जिनगी ला गुजारा करबो बेटा। का होही बाबू? वाह भगवान, तोर तो लीला अपरंपार हे प्रभु। आज रिश्ता जोड़े तहीं, अउ आज मोर बेटी के रिश्ता तोड़े तहीं। वाह भगवान जी। बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। बाबू। हाँ बेटा। मैं अब हमर बाप बेटी के करम ह कइसे वइसने हे बाबू। हाँ बेटा, आज तोर महतारी रहितिस, आज तोर दुख ला हरतिस बेटा, आज तोर भाई रहितिस, त दुख ला हरतिस बेटा। आज तोर आगू पाछू में जेंगा एक झन बहिनी नहीं हे। हाँ बाबू। बेटा। काय हे बाबू? आज मही तोर बाप। हाँ बाबू। अरे मही ह तोर महतारी, आज मही ह तोर बहिनी, मही तोर भाई। बेटा। दुनिया में तो तहीच हस ना बाबू। पापा ला छोड़े कहाँ जाना? हाँ बाबू। पापा ला छोड़े कहाँ, कहाँ तैं जाना रे लाला। भुइयां के करजा चुकाना, आहा रे लाला, दाई के करजा चुकाना। ओ, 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 आ, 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 हो मितवा रे, हो मितवा रे, हो मितवा रे, हो मितवा रे। बेटी ओ। बाबू, ए दुनिया में पापा के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहें करम हे, इहें धरम हे, इहें गंगा धाम रे। ओ, ओ, ओ। आज ये दुनिया में मोर बाबू नहीं रहते त मैं काकर दुआरी में जाके रहतेंव बाबू? ये पापा के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। ये करम हे, ये धरम हे, ये गंगा धाम रे। बंधना झुन छूटे वो दाई, ओ, जोड़ी झन छूटे वो दाई, बंधना झन छूटे वो माई। भुइयां ले रिश्ता निभाना। हाँ रे लाला, दाई के करजा चुकाना। हाँ रे लाला, पापा के करजा चुकाना। हाँ रे। बेटा, जे दिन मैं अपन कोरा ले तोला बिदाई करके भेजे रहेंव, ओतना दुख नहीं होय रहिसे मोर लाला। आज मोर हृदय, आज मोर चोला चूरा चूर होके टूट गे बेटी। अइसे लगत हे आज गला म पहिरे माला मोती, आज जब धागा टूटथे ना, त पूरा बिखर के तहस नहस हो जाथे। आज मोर परिवार ला का होगे बेटी वो? कतको वादा करे भले संसार गा, कतको वादा करे भले संसार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा। पापी के विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला, सुख मा दुख मा कभू कहो तुम। झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। जो बोएगा वही पाएगा, तेरा की आगे आएगा। झन कर गुमान फल करम का, जइसे करनी वइसे भरनी, जइसे करनी वइसे भरनी, जइसे करनी वइसे भरनी, जइसे करनी वइसे भरनी। जो बोएगा वो वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। झन कर गुमान, फल करे मुकाम, जैसे करनी वैसे भरनी, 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 जैसे करनी वैसे भरनी। चल, मोला त ना मोर मंगलसूत्र ना वापस मिल गे। एखर सूचना ना मैं घर डाल देवंव। ए जी, सुनते हो? हाँ, का होगे तोला, का होगे? मुझे है ना, मेरी मंगलसूत्र ना वापस मिल गई। तोर मंगलसूत्र वापस मिल गे? हाँ। कहाँ रखे रहे? वो तो अलमारी में थी। अलमारी में थी? उही मंगलसूत्र के नाव लेके हमन कतका झगड़ा लड़ाई, मारपीट होगे। क्या? छोटी सी मंगलसूत्र के लिए? तोर बर छोटे, हमर बर बहुत बड़े चीज हे। उही दिन कहिते खुशबू, अलमारी मढ़ा रहे, मोर मंगलसूत्र मिल गे, त ये बात नहीं आय रहे। तो क्या हुआ तो? उही मंगलसूत्र के नाव लेके तोर दीदी ला कस के मारपीट के मैं भगा देंव। क्या पता, छोटी सी मंगलसूत्र के लिए दीदी को मारपीट करके भगा दिए। ओ तोर बर छोटे, हमर बर बहुत बड़े जन चीज हे। अइसन गलती तोला नहीं करना रहिसे। तो आप दीदी को तो ले जाने जाओगे ना? कस के मारपीट के भगाए ते नहीं, दोबारा मोर घर नहीं आय। आप एक बार जा करके तो देखो, मना करके तो देखो। तोला मैं कस के मारत हों, अउ भगात हों त मोर घर आबे दोबारा? तो आप नहीं जाओगे? नहीं जाओं। तो फिर चलिए ठीक है, मैं इस घर की कामकाज संभालती हूँ। बिल्कुल संभाल। देख ले, मैं का सोचे रहेंव ओते ना, ये तो का होगे, ये तो पूरा उल्टा पुल्टा होगे। देख ले, जेला शादी करके लाय रहिसे, सात भांवर परा के लाय रहिसे ना, ओला तो छोटे से मंगलसूत्र बर मारपीट के भगा दिस। अउ का पता, मोला तो ना छोटे से बांटी ला उठा के लाय, महूं ल दो चार दिन रखही, ओखर बाद ना महूं ल भगा दिही। तेखर ले मैं काम करथों, मैं घर ले ना खुदे पैसा निकाल लेथों, ओखर बाद ना मैं घर ले ना खुद छोड़ के चले जाहूं। अउ जइसे ओ डोकरी हे तेन दीदी काम बूता करवा के मार पीट के भगवा हे घर ले ना, तइसे ओ डोकरी से काम बूता करवाहूं, तब पता चलही कि ना दूसरइया बहू का चीज होथे। ए बुड्ढी! आई का बेटी, का हे वो? और आपकी वो कहाँ है? कौन बेटी? Your husband. मैं तो नहीं पहिरों बेटी पैंट वा। मैं पैंट की बात नहीं कर रही हूँ। त वा? आपके बुड्ढे की बात कर रही हूँ। हवे ना बेटी। बुलाइए उसे। ए डोकरा वो, लंबा बहू, लंबा लइका, लंबा बा। ए बुड्ढी! काय बेटी, काय? ये आपके लिए नहीं है, ये मेरे लिए है। मैं मोरेच बर ए कहत रहेंव वो। तैं कुर्सी में बैठे के लायक नहीं है। सही बा। बेलायक हस। अब एक काम कीजिए। काय बेटी? अब एक काम कीजिए, जाइए और जा करके ना मेरे लिए वाटर लेकर आइए। का चीज? वाटर लेकर आइए। ओए, का वो? त सीधा छुई खदान जावा। काबर? अगर कहूँ उहाँ पौवा नहीं मिलही, हाँ। आधी नहीं मिलही डोकरा, हाँ। त सीधा बाटल धर के आबे। बे हाँ। हाँ। ये बता रे पोतना। काय मोर घर लिपनी? कोन कहाथे? बहू कहाथे। काखर बहू हे? अपना बहू हे। चला। नहीं आना वो। वाटर के मतलब समझथस? नहीं जानों डोकरा। अंग्रेजी में वाटर। हाँ। अउ छत्तीसगढ़ी में पानी। सही बा। पानी मंगात। पानी मंगात बहू। हाँ। लाबो वो। चला। हम लाबो पानी। काबर नहीं लाबो? आ, ऊ, लाबो पानी। काय बेटी? जाइए, जा करके ना मेरे लिए ना लाइफबॉय लेकर आइए। का चीज? लाइफबॉय लेकर आइए। ए डोकरा वो! ओए! का वो? बहू हे ना वो? हाँ। मोला लाइट मार कथे वो। तोला लाइट मार कथे? हाँ वो। मार दे। मार दे बा। मार दे। गो। मार दे। You stupid! डोकरा वो! ओए! मोला बहू पीपी खाबे का कथे वो? तोला पीपी खाबे का कथे वो? हाँ वो। स्टूपिड के मतलब समझथस? हाँ। स्टूपिड के मतलब होथे बैकूफ। सही बा। तैं बैकूफ हस। ए बुड्ढी! का बेटी? कुछ समझती हो? समझथन ना बेटी। लाइफबॉय का मतलब समझती हो? का कथे? मैंने आपको नहाने वाली साबुन मंगाई थी। साबुन बेटी? हाँ। हवे ना। लाइए। लाना। लाबो। काबर नहीं लाबो? लाबो दाई। लंबा बहू के लंबा लइका। हम लाबो। ला लिया? हाँ बेटी। आपके यहाँ इतनी बड़ी बड़ी साबुन मिलती है? मिलथे ना बेटी, मिलथे। हमर तबला वाले चंदू के गांव में या लंबा साबुन, या चाकर साबुन। अब साबुन ला लिए तो एक काम कीजिए, आप मुझे नहलाइए। नहाबे बेटी? हाँ। ए डोकरा बा! ओए! आ तो। काय हो? जा न बहू नहा दे। मैं? हाँ? मैं हा बहू नहाऊं? ए बताओ। काय वो? मैं हा बहू ल कहूँ नहात हूँ, गाँव बस्ती के मन देखही तो का कही वो? अई, का कही वो? डोकरा हा अपन बहू ल बने नहात हे कही। नहात हे कही। जा नहा। नी नहात वा। तोर लाय बहू आय नहीं हो। आओ। जा नहा। नहाबो। नहा। काबर नी नहाबो? आ, ऊ। दे बेटी। You mental! ए डोकरा बा! ओए! काय वो? बहू मोला मैडम कह दिस वो। बहू तोला मैडम कथे वो? हाँ वो। अब पढ़ाबे वो भेड़रा के मन ला। भेड़रा के पाछू पढ़ाहूँ डोकरा। अच्छा। तोला आगू पढ़ातेंव का वो? मोला आगू पढ़ाबे? हाँ वो। मेंटल के मतलब समझथस? नहीं जानँव वो। मेंटल के मतलब पूरा पागल हस तैं। सही बा। पागल हे कहत बहू हा। ए दाई। अब पागल आदमी तो पागल कहिबेच करही। ए बुड्ढी! काय बेटी, काय बा? आपको कुछ काम ठीक ढंग से नहीं आ रहे। आथे ना बेटी। एक काम कीजिए। काय? जाइए, जाकर के ना मेरे लिए कॉफी लेकर आइए। का चीज? कॉफी लेकर आइए। डोकरा! ओए! एती आवा। हाँ। तैं सीधा झूरा नंदी जा। काबर? उहाँ बुक डिपो हवे नी? हाँ। तिहचे ले तैं कापी अउ पेन लाबे वो। हाँ। ए बता रे सुसनखा। काय कुंभकर्ण? कोन भेजत हे? बहू भेजत हे। काखर बहू ए? गंगा के बहू ए। चला। गोई मानो। सहे के लइक हे सहात हे दाई। कहूँ अलवा जलवा होतिस तब ले पट ले टूट जातिस। लाबो। काफी के मतलब समझथस? नहीं जानँव वो। अंग्रेजी में काफी। हाँ। अउ छत्तीसगढ़ी में चाय। सही बा। चाय मंगात हे। चाय मंगात बहू। चाय मंगात हे, जा। लाबो। हम काबर नी लाबो? कुछ करबो तभे त कुछ पाबो। लंबा बहू के लंबा लइका दाई। लाबो। अइसे किसमें बनाए हो? एला बेटी। हाँ? गैस में वा। कौन सी गैस? गोबर गैस हो। और इसमें क्या चीज डाली हो? एमा बेटी, बेसरम पत्ता ल डारे हो, अउ लकर धकर म गिलास नइ मिलिस ना बेटी, त डिस्पोजल म लाने हो। मैं आपको पूछ रही हूँ कि इसमें कितनी चम्मच चीनी डाली हो? ए डोकरा! ओए, का वो? तै तुरंत जा वो लोहार घर। काबर? बहू हा छीनी अउ हथौड़ी मंगात वो। काबर? हमर घर ह पूरा ढलई हो गे हे, प्लास्टर हो गे हे। कइसे करही छीनी हथौड़ी ल वो? अई, मैं नइ जानव काबर मंगात हे। छीनी हथौड़ी ला कथे। छीनी हथौड़ी समझथस कुछ बात आथे? नइ जानव वो। हैं? अंग्रेजी में चीनी कहाथे। हाँ। अउ छत्तीसगढ़ी में शक्कर। सही वा। के चम्मच शक्कर नाहे तेला बताओ ला। नाहे हन ना बेटी। कितनी डाली हो? एक कोबा डारे हन। तो फिर यह बहुत स्वादिष्ट होगी। एकदम मस्त वो। पी लो इसे। पी ले। गटक ले बेटी। मोर भाग जागे दाई वो। गोई मन मोर भाग जागे। जहाँ उल्टी करिस तहाँ जान ले पेट म लइका सच्चर गे। हम रमेश ला पेट म रहेन ना वा। हम अइसने उल्टी करेन तहाँ टूरा सच्चर। वो उल्टी नइ करत हे। तब? तै चाय बनाए हवस। हाँ। चाय पत्ती ल जादा डाल दे हस, करू हवय। सही बा। एखर सेती चाय ला फेंकत हे। ए बुड्ढी! काय बेटी? एक काम कीजिए, आपसे तो कुछ काम ठीक ढंग से नहीं हो रही है। होथे ना बेटी। एक काम कीजिए, मुझे है ना 50,000 पैसे दीजिए। मैं जान डरे हूँ, गोई मान जान डरे हूँ। पइसा ल धरही अउ सोनोग्राफ कराय ल जाही। ओकरे बर मांगत हे। ए डोकरा! ओए! का बात हे? जा न बहू ल पइसा दे दे। बे? हव। तोर लाय बहू आय रही हो? आय वो। जा दे। दे दे ना, 50,000 मांगत मोर बहू। 50,000 मांगत हे? हव। 50 पइसा नइ दंव मैं। हम तो देबो। काबर नइ देबो? देबो नहीं रे नाती। देबो बेटा, चिल्ला मत रे। चेक करइस, खेलात लइस। हम देबो। ए ले बेटी। ए बेटी। हाँ, क्या है? त ते पइसा ल धर के कहाँ जाबे वो? कौन, मैं? हाँ? मैं पैसे को ना सीधा रख करके ना सीधा नांदगांव जाऊंगी। हाँ। और वहाँ के फाइव स्टार होटल से है ना कॉफी पी कर आऊंगी। ए डोकरा! ओए! बहू हे ना वो? हाँ। नांदगांव जाहूं कथे वो। अच्छा। अउ उहाँ पाइप निकाल के लाहूं कथे डोकरा। बहू ह? हव। बहू ह नांदगांव जात हे। जात हे। पाइप निकाल के लाही। लाही। पाइप ल खन के गड़ियाबो। गड़ियाबो। ओकर सामने खन के गड़ियाबो। पाइप निकाले नइ जात हे। तब वो? तै घर में खाना बनात हस। हाँ। तोर हाथ के खाना ओला नइ मिठाय। सही बा। हव। नांदगांव जाही, नांदगांव जाके ना उहाँ चाय पीही, नाश्ता करही, खाना खाही। ए डोकरा। ओए। महूं बहू सन जातेंव का वो नाश्ता करे ला? कहाँ? राजनांदगांव घूमे ला। अब ये घर के बुता ल कोन करही? ते नइ करबे वो? अच्छा, मैं ह घर के बुता करहूं, तुमन ह नांदगांव जाबे। त काय होही तब? दू दिन गोबर ला फेंक देबे। अच्छा। अउ छेरी के लेड़ी लेके जगह सकेल के गांज देबे। हाँ, तहाँ ले आबे त फेंकबे। तहाँ ले आके नइ फेंक देबो वो? हाँ, हाँ। चल, मोला इतना पैसा के जरूरत रिहिस हवय, अउ मोला इतना पैसा मिल गे हवय। फेर चल, जेन मोर पति, जेन मोला ए घर म लाए हे ना, उहू ला ए घर से जाते जात ना सबक सिखाते हुए, तभे त पता चलही ना उहू ला कि दूसरइया बहू का चीज हे। ए जी, सुनते हो? हाँ, फेर का होगे तोला? अब है ना, मैं इस घर में रहना नहीं चाहती। काय परेशानी आगे? इस छोटी सी घर में है ना, मेरी दम घुट रही है। अच्छा, इहाँ दम घुटत हे? हाँ। त चल खैरागढ़ में रहिहूँ। किसके साथ? आपके साथ? हाँ। आपके साथ तो मैं एक पल भी रहना नहीं चाहती। अइसे हमर से का गलती होगे? का मोर बाप कुछ बोले हे, का मोर दाई कुछ बोले हे, का मैं बोले हों, ते में ते रहना नइ चाहत हस? गलती तो आपकी ये है कि आपने जिसे शादी करके लाए थे, सात भांवर पर आकर के लाए थे ना, उसे तो छोटी सी मंगलसूत्र के लिए मारपीट करके भगा दिए। क्या पता, मुझे तो छोटी सी पानठेला से उठा करके लाए हो, मुझे भी दो चार दिन रखोगे, उसके बाद मुझे भी भगा दोगे। नहीं, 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 तोला मारे बर, भगाए बर नइ लाए हों, तोला रखे बर लाए हों। इसकी तो कोई गारंटी नहीं है। एकर मतलब ते ह रहना नइ चाहत हस। हाँ, मैं रहना नहीं चाहती। अब भाई ते रहना नइ चाहत हस, त मैं कहाँ रख डरहूँ? ते जइसन मन में आथे वइसन कर सकथस। तो सुनो, हाँ। मैं इस घर से जाते जाते है ना, आपको अलविदा के साथ साथ एक तोहफा देना चाहती हूँ। अच्छा, तोहफा भी देबे? हाँ। त मैं तोहफा ले बर तैयार हूँ। तो आप तोहफा लेने के लिए तैयार हो? बिल्कुल तैयार हूँ। अलविदा, और ये रही आपकी। बदनाम हो गेंव गोरी वो, तोर मया म पगली बदनाम हो गेंव। मोला अइसन काबर मारत हस तुमको? बदनाम हो गेंव। तोर मया म पगली बदनाम हो गेंव। तोर मया म पगली बदनाम, बदनाम हो गोरी, बदनाम हो गोरी। तोर मया म पगली बदनाम हो गोरी। तोर मया म पगली बदनाम हो गोरी। मन करथे बजा देंव ये बोतल के शराब। कोनो नहीं हे ये दुनिया संसार। ओ, मन तो करथे बोतल के शराब मा। कोनो नहीं हे दुनिया संसार। जीव के काल हो गे मोरे, जीव के काल हो गे मोरे। अरे मया म पगली बदनाम हो गे। अरे मया म पगली बदनाम हो गे। अरे मया म पगली बदनाम हो गे। अइसे मोर ले का बड़े गलती होए खुशबू, ते में मोला अतका बड़े सजा देवत हस? गलती तो आपने की है ना, तो इसकी सजा तो आपको मिलेगी। वो कहावत सुने हो ना, जैसी करनी वैसी भरनी। मोला छोड़ के मत जा खुशबू, मोला छोड़ के मत जा। काय कलबल कलबल होथे रे? मोला छोड़ के मत जा खुशबू। आ गेस खुशबू। तोर आँखी नहीं दिखे रे? मैं तोर दाई आंव रे। दाई। काय रे? खुशबू भाग गे दाई। खुशबू भाग गे? हाँ दाई। त काबर मारे होबे रे? मैं नहीं मारे हों दाई, मोला दौड़ा दौड़ा के मार के भाग गे दाई। तोला दौड़ा दौड़ा के मार दिस रे? हाँ दाई। ते अक्खर बर ते रोथस रे मेढ़वा। सुनत हस बेटा? हाँ दाई। वइसन मरखंडिन बहू ल हमन आगी नी लगान रे। ओ भाग गे त का होइस रे? हमर पाँव रही बेटा, त पनही के दुकाल नइये। तैं ये डोकरी के रहत ले चिंता झन कर बेटा, बहू के लाइन लगा दिही घर मा। हाँ दाई। चल घर डहर। घर में रोवत हे। ए बाबू, नहीं सुनस का गो? ए बाबू, देख तो। कइसे बेटी? मैं ह ना तोला बड़ बेर के बड़ चिल्लात हंव बाबू, नंदिया जाहूं अइसे कहिके। तोर कपड़ा मन गंदा हो गे होही ते ना बाबू, कचइया तो नहीं हे कोनो? कपड़ा मन ठीक हे बेटी। कांच डरे हस बाबू? हाँ? हाँ, ले त। ले जा, जल्दी आ जा बेटा। हाँ, मैं घूम के आहूं बाबू, मोला ना घर में रहे रहे बोर लगथे। हाँ बेटी, हाँ जा। हाँ। ज्यादा हवा मत जाबे बेटी। हाँ बाबू। हाथ पाँव सुआ जाही, मुंह कान फूल जाही बेटा। हाँ बाबू। ले जा बेटा, जल्दी आबे। लीला हवय अपार, ब्रह्मा के लेखा भैया कटे नहीं, ब्रह्मा के लेखा दीदी कटे नहीं। ब्रह्मा के लेखा भैया। सुखा भैया कटय नहीं रे। का करम करे ता भैया मानुष तन ला पाए गा, का करम करे ता देव मानुष तन ला पाए वो, आए ह सकेला जाबे, सुख दुख संग मा पाबे, आए ह सकेला जाबे, सुख दुख संग मा पाबे। सुरती ला सुरता ब्रह्मा के लिखा ह भैया कटय नहीं। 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 अरे दादा रे, ओतका बेर के आए भाई, एक ठा मछरी नी लगिस भाई। अब मोला भूख लगत हे, मैं जाऊं घर अब, मैं नी सह सकूं भूख लग। ये दे भौजी से दिखथे, ए भौजी। कहाँ जात हस गुड्डू, पाँव परत हँव। ये देख ना भौजी, हथियार धरे हँव, गरी खेले ल जात हँव। सही गरी खेले ल जात हस? हाँ। हाँ गुड्डू, कतका नक धरे हस मछरी? हवे, साग के पुरता हे ये दे। नहीं। यार जबा। ये भौजी। का ही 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 करत छेरी कस? कइसे करबे ता? भौजी। काय? ए काय हो? कहा गुड्डू? ये कइसन अकन भाजी टोर ले हस? मैं हा भाजी नहीं टोरे हँव गुड्डू। ते ह ना कका बनने वाला हस, अउ मैं ह ना माँ बनने वाला हँव। अरे, लेड़गू कका बनने वाला हे भाई। ए भौजी। काय? त कतेक दिन इहाँ होगे हो इहाँ आए? हमर बाबू मन घर? हाँ? मोला 6 महीना होगे। 6 महीना? हाँ। दादा रे, अउ भैया नहीं जाने? नहीं जाने कोई। दादा, त मैं जल्दी भैया ल बतात हँव। हाँ। टाटा। बाय बाय। बाय बाय। टाटा। मोर मछरी बुचकत हे। ए भैया! कोन रे? ए भैया! काय रे? कतना हस गा? ए दे हँव रे लेड़गू, काय रे? अरे खुशी गा। काय खुशी रे? गा, तोला नहीं बताऊं। अइसे काय खुशी नहीं बताऊं कथस रे? तोला नहीं बताऊं, अभी बड़े दादा संग बताहूं। मारहूं बांसे बांस। वाह, त हमर पीठ म गड़ जाही त फांसे फांस। तभे चेत रे बदमाश। तोला नहीं बताऊं कथों त। सही रे। बड़े दादा संग। हाँ, ले चल। चल, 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 चल। एकदम बड़े खुश। ए बड़े दादा गो। ए बड़े दादा। कोन हस रे? अरे लेड़गू गो। लेड़गू? ओए! कहाँ हस रे? ते कहाँ हस त गो? घर में हवं रे। हैं? घर में हवं रे। कते मेर गो? ये डहर काला खोदथस रे? का जाती हे डहर? ई डहर ले आवाज आत रिहिस गो। का बात हे रे? बड़े दादा। ओए। खुशी के बात हे गो। हैं? खुशी के बात हे, ते डोकरा बाबा बनने वाला हस। हट। अउ मैं काका बनने वाला हूँ। पूरा पागल, पूरा पागल होइया लइका ह। वाह, ते पागल, वाह। मैं पागल, वाह। हमर पूरा खानदान पागल। ये बता रे लेड़गू, ओए। मैं पागल नहीं रहते, ते पागल कहाँ लाते रे? सही बात हे गो। चल जा मुड़ी ऊपर। का बात हे, साफ साफ बता। मैं ना, हाँ। गरी खेले ल गे रहेंव। हाँ। त भौजी ल देखेंव त अकबका गेंव गो। त ते हा पानी भीतर काबर खुसरे रहे कथंव रे? मैं रहेंव पानी में, हाँ। भौजी रही तरी। ए बड़े दादा। ओए। मैं भौजी ल देखेंव ना। हाँ। त मैं कइसन अकन भाजी टोर लेस भौजी केहेंव। वो संतोषी रे। हाँ। बहुत चाह रहे रे। त गो। बने बेटा। एकदम घोस घोस ले मोटा हे। अरे अपन बाबू घर हे रे, सुख से हवे तेखर सेती बने देहे हवे ओकर। बने चेहरा हे कथों रे। हाव गो, हाव। त मैं वो कथे भौजी हा। हाँ। ए भाजी नोहे गुडू, ते कक्का बनने वाला किस गो। गौ। अरे दादा रे, ओहो। ए ललकू। काय? बने देखे बेटा? अरे देखे। अरे भारी खुशी हमर घर रे। एकदम गो। ईमान। ओहो। ओ, खुशी के मारे का पूछबे ते। ए गो। का वो? काय बर मन मारे गदबद गदबद नाचथो? कोन, हमन हो? हाँ? अरे, ते डोकरी दाई बनने वाला हस। हाँ? अउ मैं बबा बनने वाला हंव। मैं केहेंव ना वो, मैं केहेंव। मोर बहू खुशबू आवत हे। खुशबू आवत हे। खुशबू नइ आय। तब? हमर संतोषी बहू आवत हे। तोला एको कन कहीं लाज नइ लगे? ओ बांझ ला, अब 10 साल ले मोर घर म रहिस हे, लइका नइ दिस। तेन ओखर मइके म जाके लइका दिही बा। अरे आवत हे। लेड़गू बताइस हे। आहे बा? हाँ। ए लेड़गू। लेड़गू। ओए, बड़े दाई वो, पाँव परत हंव। कइसे करत हस रे? पाँव परत हंव। त ते त अपने गोड़ के परत हस रे। अरे के तीर हो गिरिस वो। बड़े दाई वो। काय बेटा रे? शांत बाई। शांता बाई नो हे बेटा। त? गंगा बाई हे। अच्छा। बड़े दाई वो। काय बेटा रे? इधर आ। मैं बतात हंव, इधर आ। बड़े दाई वो। काय रे? तेहा खुशी के मारे ना, पाट डरबे वो। पाट डरबे कि नइ कहे रे? त? खुशी के मारे नाच डरबे कथे। ए बड़े दाई। काय बेटा? ते डौकी दाई बनने वाला हस वो। ए लेड़गू, अरे वइसे नइ कहे बेटा। त कइसे कथे गो? ते डोकरी दाई बनने वाला हस कथे। अच्छा, हाँ, उई, उई। ए रे, ए रे, लेड़गू। वाय, वाय, वाय। त खुशबू आवत हे बेटा? खुशबू नइ आय। तू कही। संतोषी आवत हे ना रे। संतोषी भौजी आवत हे। उई, उई। तोला एको कन कहीं लगथे रे लेड़गू? अच्छा। हाँ, वो बांझ ले लइका लोग दिही रे। आवत हे जी। आवत हे। सही वा? हव। आवत घलो होही बहिनी, देत घलो होही ओला। फेर ओ मोर बेटा के लइका नोहे दाई, ओ बियारस लइका ल धरे धरे घूमत पेटली हा। मोर लइका नोहे, मोर बियारस हे। तैं अस बियारस, तैं अस लबारिस, वो ह नोहे। ये रह रे बुलडोजर, ये मेरा नाम। काय डम्फर? ये बता। काय वो? संतोषी ल कहाँ भेजे रहते हैं? अरे मैं तो बुता करे बर कोठार में भेजे रहे हंव। कोठार में भेजे रहे नहीं? हाँ। संतोषी करन गेंव मैं, काय करत हे अइसे कहिके, त उहाँ जाके देखे हंव। हाँ। तो काय करत हस बेटी अइसे केहेंव। हाँ, हाँ। एदे आमा अमली फरे तेन ला खात हंव बाबू अइसे कहिस। हाँ, हाँ। त कइसे खात हस बेटी अइसे केहेंव। त मुँह म खात हंव नइ किहिस होही वो। मुँह म तो दुनिया खाथे का वो। हाँ, वइसने किहिस। हाँ, हाँ। त ओखर बाद केहेंव, तोला का पाय के अम्मट अम्मट खाय के मन लगथे बेटी, अइसे कहिके। हाँ। त संतोषी कथे, बाबू मोला 3 महीना हो गे हे, अम्मट अम्मट खाय, अपन पेट ला देखाथे धोंधो, अपन पेट ला देखाथे। संतोषी किहिस। बहू किहिस वो? हाँ। हाँ, हाँ। त 3, अउ ओला कतेक दिन होगे गे वा? हाँ? 6 महीना। 6 अउ 3 कतका होथे रे लेड़गू? 9। ए रे, काय 11-12 तोर रे? गिनती लगात हस। ए वो। काय? मैं अइसे कथंव वो। काय कथस? अब भगवान ह देवत हे। हव। 9 महीना होगे बहू ला। हव, हव। आय नहीं? हव। एकदम ओकर दिन बादर लकठिया गे डोकरा। सही बात हे वो। एक काम करथन वो। कइसे? बहू अपन मइके म रही, शोभा नइ दे डोकरा। हाँ। चल ना ओला ला लेतेन कथंव वो। गऊ? गऊ। लाय ल जाबो? हाँ वो। त कामे जाबो? बस में जाबो। हाँ, बस में जाबो। ले चल तब। नहीं जानवा बस में। त कामे जाबे? बस तो हदरा खदरा करथे बा। त कामे जाबे? ट्रैक्टर में जाबो का बा? ट्रैक्टर में जाबे रे? हाँ। ट्रैक्टर में जाबे। हाँ। जेक ल टांगही। हाँ। अउ गड्ढा म लेके पाटही। वो पाटे वाले काम करथे। सही बा? हव। ले चल त बस में जाबो बा। हाँ? बस में जाबो, ले चल। बस में जाबे? हव। अइसने सुन्ना सुन्ना जाबे त नहीं जामे। त जाना बाजा लगा के लाबे हो, नाचत जाबो। अतका बड़ बुलडोजर खड़े, त का जती बर खड़े हस तें? मैं नाती पाए बर खड़े हंव वो। अइसे? हैं? चल, खुशियाली में हो जाए। चल, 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 त खुशियाली तो आ डोकरा, आ डोकरा। या, का बतावे खर करे? डोकरा। ए डोकरी! सुनत हस? काय वो? हमर नाती अवइया हे। हव। तेकर खुशियाली नहीं जानस वो। लगे रहिथे दीवानी तोरो बर मोरो मया लगे रहिथे, लगे रहिथे दीवानी। जुबानी तोर बर मोर मया लागे रहिथे, लागे रहिथे वो पेटली तोर बर मोर मया लागे रहिथे, लागे रहिथे वो धोधो तोर बर मोर मया लागे रहिथे, तोर बर मोर मया लागे रहिथे, तोर बर मोर मया लागे रहिथे, तोर बर। कहाँ जाबे? कहाँ जाबे? कहाँ जाबे? कहाँ जाबे वो? कहाँ जाबे? जा। ए डोकरा। चेत नहीं। कोनो देखिस का वो? नहीं, ये मन बइठे हे ना, सब आँखी ल मूंद के बइठे हे। ए लेड़गू, ओए। ए सुनीत तेन में ए हाल हवे रे। भौजी देखही तब कहानी छूट जाही। कहानी छूट जाही। एला नी लेगन बेटा। हाँ। एला ना, एखर बर धारन देख ले लो रे, बांधे बर एला। कतरा बांधहूं रे? वो डिलवा डहर लेगबे। हाँ, वो डहर लेगहूं बेटा। ते जल्दी एकर व्यवस्था करके आ। हाँ। जल्दी आ। लो रे। तोला कहाँ लेगहूं रे छेरिया? तोला बांधहूं रे। ये हम अभी सुने हत्ते हत्ते। ए डहर आ, ए डहर आ छेरिया, ए डहर आ, ए डहर बांधहूं तोला त रे छेरिया। भाग जागी ना रे संगी, भाग जागी ना, भाग जागी ना रे संगी, भाग जागी ना। हमर घर म गोठवाही भाग जागी ना, हमर घर म गोठवाही भाग जागी ना। लेड़गू, आय। इही आय रे हमर समधिन के घर। या गो? हाँ। हाँ गो, एकदम लेंटर घर गो। वाह, तो वइसने खेती बारी वाले हवे बेटा। सही गो। हाँ, मैं चिल्लात हंव रे। चिल्ला। ए, समधी महाराज घर म हो का जी? कोन रे? ए रे। हैं? एला बोले बाले कहूँ सांस आवे धुन नहीं रे। सौ कुटा थे। बड़े दादा। ओए। उखर कुकुर हे का? ए, तोर कुकुर ला बांध के रखहू समधी महाराज। मारे को डर लगता ही नहीं। हाँ, हाँ। मैं चिल्लात हंव रे, रे। नीचा को नीचा। ए, समधी महाराज घर म हो जी? अरे। जोहार ले समधी महाराज। जोहार ले, जोहार ले। आओ, खुशी रहो। अरे ददा रे, पाँव परत हंव भैया के ससुर। अरे, अरे ददा रे, काय करत हस रे? पाँव परत हंव। समधी महाराज। कइसे तुही मन भर दिखथो जी? कइसे तुही मन बस दिखथो? कइसे जी? अब मोर बेटी कहाँ? हैं? मोर बेटी कहाँ हे? अब बता बेटा, समधी महाराज कहत हे। हाँ। मोर बेटी कहाँ हे तेला बता अइसे कहिके। अरे घर म हे नहीं कहस गा? हाँ? घर म हे का? घर म हारती समर घर त इहाँ कहाँ आते में हे रे? हैं? इखरे घर हे, इखरे घर। देखे हस रे? कोन जनी बेटा, मोला विश्वास नहीं होत हे। अरे मैं देखे हंव। सही रे? सही गो। त समधी महाराज ह त नहीं हे कहत हे रे। ओला ना बने पूछ, ओला टंगिया म पूछ, आरा म पूछ, बसला म तक पूछ, ओला बने पूछ। पूछ। पूछत हंव। समधी महाराज। कइसे जी? तो संतोषी बेटी तुम्हर घर गे हे? तैं कहे रहेस, दू दिन के बाद तोर बेटी भर के आ जाही, तोर दमांद अमरा जाही के। हाँ। आज ले मैं अपन बेटी अउ दमांद के रस्ता जोहत हंव। तैं बता मोर बेटी कहाँ हे, तैं बता। अब बता बेटा लेड़गू, कहाँ हे, कहाँ हे? हो गे ना गो? कहाँ हे? समधी महाराज का कहत हे जानथस? का कहत हे? मोर बेटी कहाँ हे तेन ला बता, अउ नहीं बता सकबे, भेड़रा भर के पूरा बैठक सकेलहूँ, अइसे कहत हे। सही गो? हव। मजा हे। का मजा? का मजा हे? अरे बैठक सकेलही त हम जानथन। का? बैठक करे नहीं जाय, पैसा पाय ल जाथे, हमू पाबो। पैसा पाय ल जाही। त पैसा तैं नहीं पास रे। त गो? गलती हमर रही त हमन देबो डांड़। सही गो? हव। ए बड़े दादा, ओला ना प्रेम के साथ पूछ गो, हाथ जोड़ के। हाँ बेटा, फेर देखे न रे। देखे हो गो, अपन चुट्टी के कसम कहत हंव। हाँ बेटा, झूठ तो नहीं बोलत हे रे। समधी महाराज। हाँ। अगर आए हो तो बता दो समधी महाराज, हड़बड़ हड़बड़ हो गे हवन एक तो हमन। हड़बड़ा मत, आए। आए समधी महाराज, आए। लेड़गू। ओए। आहे कथे बेटा। आहे कथे? हव। दादा रे, बचाएस गो। कइसे, कइसे? बड़े दादा के माँ ला जानथों, बड़े दादा ला चिरात ले मारथे। चिरात ले नहीं कहे रे, पिरात ले कथे। समधी महाराज। हाँ जी। हाँ, एक खुशी सुनेन भाई, खुशी सुनेन त हम गिरे तब तक तू। लेड़गू, आहे कथे रे। आहे कथे? हाँ। ए संतोषी बेटी, का ए बाबू? हमर ना सगा हे बेटा, जा लेके पानी दे। हाँ बाबू, पाँव परत हँव बाबू। खुशी रह बेटी, खुशी रह। ओह, हाँ, कतका सुग्घर दिखत हे हमर संतोषी बेटी। अरे दादा रे, बड़े दादा भौजी चुमत हे, हमू चुमबो भाई। हाँ! तोला चुमत नी बने बेटा। नी बने गा? आहा। चुप कर रहते हैं। ये पैदाइशी ने का साले। अब कैसे करबे समधी महाराज, लेड़गा सन खुद हे वो। ए, एमए पढ़े हँव मैं, हाँ। तभे गोठियात हस रे। तोरे बर रे, एमए पढ़े, तुम्हर बर नो। You shut up. वाह रे लेड़गू, चुप कर रहा। सगा घर आए हस। समधी महाराज। बोल समधी जी, रियल बात कर। संतोषी बेटी ला तैयार कर देतेव, जल्दी कर, हमन लेग जातेन। हाँ। बड़े दादा। ओए। ये तो कोमलकार के मछरी के आँखी लगा हे, देख तो। कोन हरे? ये दे, दे, दे। वो मछरी के आँखी नो हे बेटा, वो डिजाइन लगवा हे अपन। तोरो तो आँखी अइसे हो गो, आगा दुनी गो। वो बे डिजाइन लगा रे। वो डिजाइन लगा हे, मैं आँखी नो हे। हमू लगाबो, हमू हाँ। लगा लेबे। अपन ला हेर के लगाबो। लेड़गू, समधी महाराज। ताहू सच्ची लेड़गू के बात में। नहीं तो, तोर आँखी ला आगा सुनाई कि तबला। ओ लेड़गू के बात ला कहिथस। समधी महाराज, हाँ। संतोषी बेटी तैयार कर दे, हम रपकन लेगबो। हाँ समधी महाराज, देख भाई, तोर घर नहीं जाही त काकर घर जाही? अरे, अरे, बड़े दादा, अरे, ये दादा को, ओए। भाई, एक ससुर के कैसे बाजू डहा फट गे गा? हाँ? बाजू डहा फट गे। फटे न रे, डिजाइन हो, डिजाइन हे। हाँ, ले ले रे, साले लड़को। देखो। बड़े दादा। ओए। फूट गे गो। हाँ? फूट गे। तोर का फूट गे रे? दू ठन फूट गे, दू ठन धर रहे होते ना गो। काला दू ठन धर रहे रे? दू ठन नहीं जानस गो, धर रहे तेला। त का जति धर रहे? पौआ। हाँ? पौआ गो। चुप बेटा, चुप, चुप, चुप। बड़े दादा। जा, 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 तो बच्चू खदान में लेहूँ। उठा ना गो। हाँ, उठा बेटा, उठ। उठ रे, उठ रे, उठ रे, उठ रे। हाँ रे। अतका महंगा में ले रहे बेटा, तेनो फूट गे रे। कैसे रे? चुप ना। जा, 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 तू तो। बड़े दादा। ओए। मोला थोड़ा कंफ्यूज लगत हे गो। कैसे रे? ये कैसे होत हे वो देखो। उठ ना रे। उठ, उठ, उठ। बेइज्जती करत हट। उठ ना रे। ओए दे। ए दे। बड़े दादा। जादा हो गे का गो? एके संग रे दू ठन हे ना। हाँ। ए दे मेर बैठन धक बड़े दादा मोला एके। चुप कन बैठ जा बेटा। खुशबू देथे। महकत हे का रे? एकदम। हाँ? एकदम। वो झोला निकाल के फेंको डहर रे। दे डहर। वो महकइच करी वइसने। ये डहर तिरिया घर डहर रे। समधी घर डहर तिरिया जाए पे धरबो एला। हौ। समधी महाराज। ए समधी महाराज, जल्दी कर तैयार कर दो, हम लेगबो भाई, हमर का ज्यादा समय नहीं है एक तो। ले बेटी, मिताइन दीदी मन गोली दवा दे हे, तेला धर ले, हाँ। टेबल में खात रह बेटी। हाँ, बाबू। अरे धरा ले, धरा ले, के दरी खवाबो। अउ नाती आए, चाहे नतनीन आए, समधी महाराज। अच्छा। मोला खबर देबे, मैं दौड़े, दौड़े, दौड़े। हम मोबाइल के रिचार्ज नहीं बढ़वान जी। कैसे बड़े दादा? त कैसे करबे, तरे कामे आ जाबे। साइकिल मोटर में आबो। हाँ? साइकिल मोटर में। साइकिल मोटर में आबे। बड़े दादा। ओए। मोला कंफ्यूज हे। का रे? मोर एंटीना नहीं हे का गो? अरे दे ना समधी महाराज। ए दादा। यही देखा टावर हे। लगा ना गो। लगा ना गो। ओ हिड़थे त देखा, कैसे हो जाथे? अब ये दे। नहीं समधी महाराज। अरे यार, बड़ा विचित्र हे तोर लइका ह। वो हा, ओकर नेटवर्क टावर हे। अरे यार, ये लगाए तेला हेरे त हाई काने छटका दे रही। हौ, हौ। अभी ट्राई करके देख ले। ए दादा रे। लगा, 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 लगा। अरे, कैसे हो जाथे दादा? एला जैसे लगा ना रे। पावर वाले इसका है, टोपी उपी है। ए ले। हाँ, पावर वाले। ले जाओ समधी। ए पाँव परत हँव बाबू। हाँ, खुशी रह। ले जोहार ले, जोहार ले समधी। चल रे। त लगा रे। ले चल। चल। दुखी हरा द्वारिका ना, दुखी हरा। रे। बड़े ददा बने सुनत हे का, ढिलवा पारा डहर चल दिस तइसे लगथे। ए बड़े दाई। काय रे? अरे भौजी आगे वो। त मैं कइसे करहूँ बेटा? आय? त मैं का करहूँ रे? तोर बड़े ददा त मोला बांध दे हे रे। अरे रांध दे बने कोटकोटा खा ले वो। रांधे नहीं बेटा, बांध दे हे। बड़े ददा। ओए। कइसे बांध दे हस गा? अरे बंधाय हस छेरिया। बंधाय हस वो। त बांधे त नहीं बंधाहूँ वो। हाँ, आगे वो। आगे वो। हाँ। बहू आगे डोकरा। आगे। ए डोकरा। हाँ। डोकरा। ओए। अउ का लेबो त डोकरा? 1 किलो बादाम लेबो। अउ का लेबो? 1 किलो सौंठ लेबो। अउ का लेबो? शक्कर लेबो। अउ का लेबो? चाय पत्ती लेबो। ए डोकरा, ए डोकरा। हाँ, काय? अगर कहूँ टूरी आही, टूरी, टूरी। हाँ। त चड्डी ल थोकन बड़े लेबे ना डोकरा। ओला कइसे करबे वो? कभू कभू महूँ नी पहिरहूँ वो। अरे हर बुलडोजर। ले बेटी पानी। बाप रे दाई। तकलीफ नहीं करे बेटी, तकलीफ नहीं करे। दाई। काय बेटी? मोर गोड़ हाथ एकदम पिरात हे। तोर गोड़ हाथ पिरात हे बेटी? हाँ दाई। ए डोकरा वो! ओए! गोड़ पिरात हे डोकरा। गोड़ पिरात हे वो? हाँ। गोड़ पिरात हे वो? हाँ। मोर ह नी पिराय वो। बहू के ह पिरात हे। अरे! ए! कहाँ उठू रे? मार तो दही रे रोगहा। न रे, ते मोला उठाथस, धुन मोला बोज बोज के मारथस रे? अरे कतका मेहनत कर, पूरा बल लगा के उठा। मेहनत करके उठाबे। मोर ऊपर बैठ ले हे, मोला उठात हे। दाई, काय बेटी? मोर कनिहा एकदम पिरात हे। कनिहा पिरात हे बेटी? हाँ, दाई। हाँ बेटी। ए डोकरा वो! ओए! कनिहा पिरात हे डोकरा। कनिहा पिरात हे वो। हाँ वो। हाँ। मोर ह नी पिरात हे। बहू के ह पिरात हे। अच्छा, बहू पिरात हे। हाँ। मैं फोन लगात हूँ। लगा, लगा, लगा। दाई। काय बेटी? एकदम पिरात हे। हाँ बेटी। एम्बुलेंस आवत बेटी, तहन जाबो अस्पताल। एकदम पिरात। हेलो। हाँ? ड्राइवर हा छुईखदान के दारू भट्टी में परे हे। अरे जल्दी भेज, जल्दी भेज, इमरजेंसी, जल्दी भेज। आगे, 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 आगे रे। तो जा, जा, जा बेटा, जा, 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 जा। जा रे, जा रे, जा रे, जा रे। ओहो, कतर हल्ले आज। जो उहर एम्बुलेंस हे दादा, एक्सीडेंट करत हे। अमरा दे वो। अमरा दे। अमरा दे। लेड़गुल में फोन लगा। लगा, लगा, लगा। हेलो, लेड़गू, कइसे कतका पर हे रे? पहुंच गेन बड़े ददा, ए दा अभी गाड़ी ले उतरे हन गो। अभी उतरे हस रे? देखावा मोला। हाँ? देखा मोला। ए ले। Hello, hello, hello. Hello. कइसे रे? कइसे वो? सब बने बने बेटा? का बने बने रे वो? कइसे रे? यार, रद्दा तक कांटा म रुंधे वो पूरा। आय? कांटा पूरा पीठ म छा गे रहा। बड़े दाई वो। काय रे? मैडम के पेट पिरात हे वो। मैडम के पेट पिरात हे? हो। त मितानिन दीदी नी बलात रे? कोन ला वो? आई मितानिन दीदी ला रे। नहीं जानस तो, ओकर नाम नहीं जानस रे? नहीं जानो, नहीं जानो। आई मनीषा यादव घर जाना रे। हाँ, जात हो। जल्दी बला। दुनिया भर के नाम जानत रही। कइसे नहीं जानहूँ वो, गांव रथों त? हाँ, गांव रबे जानबेच करबे। हेलो। हेलो। कइसे बेटा? बड़े ददा। ओए। सूजी लगाइस गो। सूजी लगाइस रे। हाँ। हाँ। अउ सिस्टर मन ला बला के ला ले बेटा। बलात हों, बलात हों। ए लेड़गो। ओए। सुनत हस बेटा? हाँ। जहाँ टूरी के पीरा बाढ़ी ना रे। हाँ। चुंदी ल ओखर मुंह म गोंजबे बेटा। तहन लइका उबजही रे। हाँ, हाँ। भारी तहूँ जानथस वो। त कइसे नहीं जानहूँ रे? हाँ, तहूँ आगू पाछू म गे हस तेखर से। बड़े ददा गो। ओए! पीरा नहीं बढ़ात गो, बाटा चघाए गो। अरे कुछु कही आई फटाका फोड़बे रे। लठिया गे गो, पीरा बढ़ात गो। फोड़बे रे। ये दे, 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 आते वाले आए वो, आगे गो। आगे, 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 आगे। कइसे रे? गुड्डू गो। गुड्डू, हाँ बेटा। हाँ। अउ फटाका फोर। हाँ, बने हाँ। फोर रे, बने फोर बेटा। हाँ हो। फोर, बने फोर। बड़े ददा। ओए। बहुत मेहनत से आइस गो। कइसे करबे रे? अरे भइया, नेरवा फंस गे हे कथे। हाँ। ता? अरे ले जल्दी फोर फटाका ला। हाँ, हाँ, फोरत हों। हाँ। ऑपरेशन के नौबत आ गे रिहिसे। अरे कइसे करबे, हमर किस्मत नइ रिहिस त बन गे बाबू। भगवान ऊपर भरोसा हे। हाँ, ओकरे ऊपर हे। हाँ, ए दाई। आगे हो, आगे हो। आगे हो। आगे, आगे। जल्दी कर हो रे। जल्दी आबे बेटा, जल्दी आ रे। आत हों गो। गाँव म एक ठन कुरिया चाही, कुरिया म एक ठन खटिया चाही। गाँव म एक ठन कुरिया चाही, कुरिया म एक ठन खटिया चाही। संगे म एक जहुरिया चाही। तभे सुख म ये जिंदगी, तभे सुख म ये जिंदगी। गाँव म एक ठन कुरिया चाही, कुरिया म एक ठन खटिया चाही। संग म एक जहुरिया चाही, तभे सुख म ये, तभे सुख म ये जिंदगी। सुख म ये जिंदगी पहाही, सुख म ये जिंदगी पहाही। तोला नजर झन लागे मोर दुखिया, तोला नजर झन, तोला नजर झन लागे मोर दुखिया, तोला नजर झन लागे हो मोर दुखिया, तोला नजर झन लागे। ए हो मोर दुखिया, तोला नजर झन लागे। तोला नजर झन लागे। तोला नजर झन लागे। तोला नजर झन लागे। हेलो। ए बड़े दाई वो। काय बेटा? भौजी मन आगे, लइका हे वो। आगे रे। ए दाई वो। पानी दे, पानी दे, पानी, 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 पानी दे, पानी। खुशी रह बेटी, खुशी रह। हेलो। हेलो। हाँ बेटा। हेलो। 10-10 साल ले भोगवाएस मोर हीरा। ओ, कतका सुग्घर दिखत वो। हाँ। अब बताओ रे, नाती डहर ल देखे, ए डहर ल मात। तभे कथंव वो कइसे करथे कहिके। ओह। मैं नाती ल चुमा कहि डोकरा ल चुम परे। ओह, अरे, मैं लड़कू। हाँ बेटा। समधी बर फोन लगात हों रे। है नी? जल्दी बोलात हों। हेलो। हेलो। हाँ राजा। हाँ बेटा, हाँ रे। कइसे कहाँ बच्चे थे कतरा रे रे? 10-10 साल म आएस मोर हीरा। हेलो। जोहार ले समधी। जोहार, जोहार, जोहार जी। बधाई हो जी। का जात के जी? नाती आहे जी। अरे वाह, आप ला गाड़ा गाड़ा बधाई हो समधी जी, गाड़ा गाड़ा बधाई। बधाई हो। बधाई हो। बधाई हो, बधाई हो, बधाई हो, बधाई हो। जल्दी कन आहू फेर। एकदम जल्दी आओ, जल्दी आहू। जल्दी आहू। Hello, hello, hello. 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 समधी। समधी। हाय टुटू। हाय टुटू। हाय। कतका सुघर बोलथे वो गोई मार। आप मन तो अच्छा बोलथे। ए, समधी महाराज। काय? टूरा लइका होय हे। तेहा? तोला काहीं नी लगे समधी? हमार नाती आहे कथों। मैं ह तोरे आहे का? तार दई तुमन ला लाजे घलो नी लगे। त मोर बेटी के गुड्डू आहे? हाओ। वाह, समधी, तोला गाड़ा गाड़ा बधाई, तोला हजार हजार बधाई। तहू मन ला ना। ट्रैक्टर ट्रैक्टर बधाई हो समधी। आपो ला, आपो ला गाड़ा गाड़ा बधाई, ट्रक ट्रक बधाई समधी। त मैं अइसे कहत रहेंव समधी महाराज। कइसे कहत रहे समधी? त कतेक झन छट्ठी म आहू कहत रहेंव। हमन ना, मैं एक ठन बस लगाहूँ, अउ हमर स्कॉर्पियो म आहू बस। अइसे? हाँ। अउ सुनत हो? हाँ। उही डहर ले लालू हूँ ना। कोन ला? अई पिए खाए के ला। अरे, पिए खाए के ला पे। त कइसने के लाहूं, वो कई प्रकार के रथे, बता, अच्छा वाले बता, धुन कइसे लेथे? सुनत हो? हाँ, बता ना। तुंहर समधी हे ना? हाँ। वो लाल के चेपटी ल दबाथे। वो समधी उमधी के छोड़, ते कोन सा लेबे तेला बता। मोर ला के समधी? भइगे उही गोलवा प्लेन के। गोलवा वाले? हव। तोला भी बने लगथे? मोला बने लगथे। गोलवा? गोलवा। कोई बात नहीं। भेजहूं, कोनो टुरा ल भेजहूं, जाव रे। नहीं तो रोकहूं गाड़ी, कइसे करहूं गाड़ी ला रोक के भट्ठी में। अउ सुनत हो? हाँ, बता ना। थोकन बेरा छताहू भई। काबर? पी खा के गदबदाबो नहीं। तोर दोनों। एखर मोबाइल ब्लास्ट होगे। हेलो। ते समधी अस का जी? हाँ। ले जल्दी कर ना हो जी। कखन तोला दे दिस यार। अच्छा वाह, देख, देख, कइसे अच्छा लगा गोठिया। ले जल्दी कर ना हो तुम। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। जल्दी आओ। ए डोकरा। कुछ बोलो नहीं। गाँव बड़े जान हे। हाँ। जान ओ पारा ल ते नेवत देबे, ओ पारा ल मैं नेवत हूँ। अइसे? हाँ। जा नेवत के आबे ते। त ते ओ डहर जा ना। त मैं जाहूँ ओ डहर, ते जा। ए जगन्नाथ। आ ना रे, माइक, माइक, माइक। ए दीदी, छट्ठी के नेवता हे बहिनी आय। झारा झारा आहू। अउ हमर सुनीता दीदी ल घलो बता देहू आय। अउ सुनत हव, छट्ठी म आय बर आहू बहिनी। मैं बरी नी बनाय हंव वो। मुनगा अउ बरी ल जरूर ला लूहू बहिनी। लइकोरी ला मुनगा खवाय से ओखर कनिहा म ताकत आथे। ओला तुमन जानत हो। जल्दी कन आहू, आहू दीदी, आहू। ए जगन्नाथ। कइसे भैया? अच्छा सगा सोदर सकला हे का रे, अच्छा भीड़ चलत हे रे, नाश्ता पानी होगे तइसे लगथे रे। हो जानी भैया। हे ना? ये सुन्ना लगत हे का? डीजे बक्सा ला बंद नइ कर दे अभी रे, कंझट होत कहिके। फेर हमन ला अतेक भीड़ में अंताजत नइ हे मन, हाँ, देख ले। ए डोकरी! ए साले। काय डोकरा? कतरा रखते हव? काय बा? देख रे, समधी। समधी महाराज ऊपर आरो मिलत हे। देख डरे। एक कन समरत रहे हव। का तो खाली समरई देखे ना, मोर दिमाग खराब कर देते हैं। त कइसे नइ संभारबो? समधी सियान आत। अच्छा, समधी आत हे ते संभारबे? हाँ? पटाए बर तो तोला कहि दे। चल। ए समधी मनवा। चल पानी देबे, चल। चल दे पानी दे। ए ले, पानी समधी महाराज, समधी महाराज। तो जोहार बे। ए दादा गो, मैं मर गेंव दाई वो। कइसन हका हक ये करथे भैया? ए दादा रे, मर गेंव रे, हका, हका, हक, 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 हक। समधी महाराज ह घर में आहे, सुघर ओला पानी दे ल छोड़ दे हस। अब वइसने कोनो मिल भेंट करथे वो? पाँव परथे का वो? वइसने परथे। ले पर लेथों त वो। काला परबे? अउ सकल देखा ल जाबे ओखर करन। जाहूँ वो एक। हाँ? पाँव पर। वइसने पाँव परथे कोनो? रहत कलहर्रा। हाँ? हका हक मारे बर तो। ए रहा रहा, अभी कहाँ देखे इसका हाथ हैं? ए समधी महाराज मोर घर में आ रिसे, ए समधी ल तैं चोर बनाएस। तैं आँखी ल मटका मत, बता दे, तोर आँखी ल निकाल के फेंकहूँ। ए समधी ल तैं चोर बनाएस, एखर बेटी ल तैं रखठी अउ बांझ बनाएस। आज का धर के देख, आँखी ल टेर के बने। हीरा बरोबर बेटा लइका धर के आए। सही हे वो। सही हे वो। वहाँ रे हर पोतना पूरा घर दुवार गांव बस्ती ल पूरा पोत के रख देस। एखर नाम हवे गंगा। तुमन समझत हो ये नंदिया गंगा होही से कहिके। ये नंदिया तरिया गंगा नोहे। ये गटर नाली गंगा हे, गटर नाली के। पूरा बर्बाद करके रख दिस। कहाँ रहे रे पोतना, तोरे जइसे नारी होय नहीं, हमर गांव बस्ती पूरा थर थर बोहा जाही। मुड़ी डोलाथस। अरे रघुकुल रीति सदा चली आई, रघुकुल रीति सदा चली आई, जान जाई पर मत जाई। लगा, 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 लगा। धीरे धीरे मार ना वो, पिराथे। पिराथे। कइसे भैया? ए बोरो प्लस धरेस का, मैं समधी कनिहा म लगातेंव रे, चुपर देतेंव, ललिया गे वो बिचारी कनिहा। आज अइसे गलती करे हस गंगा, ये चार समाज तो का, ये समधी तक के तैं क्षमा मांगे काबिल नहीं हस। पर भी तोला मौका देथंव मैं हा, जतके समाज बइठे हे अउ घर म समधी महाराज आहे, इखर मन से जा क्षमा मांगबे, ए मन तोला क्षमा कर दिही, तोर लिए दरवाजा खुला हे। अगर क्षमा नहीं करही, तोर लिए दरवाजा बंद हे। देखो दाई दीदी हो, मैं गलती करेंव दाई, त अइसन कोनो गलती झन करहू वो। अउ कहूँ तुंहर गांव में एकाक ठन कहूँ अइसने मोरे कस होगे गंगा, का जमतिस आज तो हमर दंगा। मोरे कस कहूँ गंगा जनम ले लिही दाई तुंहर गांव में, चार फांकी ओला काटहूँ अउ बीच दइहान म गड़िया देहूँ दाई गड्ढा कोड़ के वो। मैं गलती करेंव त अइसन कोनो दाई दीदी मन गलती मत करहू, अउ मैं गलती करेंव तेखर बर 10 अंगरी ल बिनती करके माफी मांगत दाई, मोला माफ करहू वो। समधी करन जा, उहू ल माफी मांग। अउ एक काम कर, समधी आ जा, पानी दे ओला, खाना पीना दे। देवत हंव वो, देवत हंव। समधी महाराज। अरे। का बतांव रे, कम से कम तोप तो लेतिस गा समधी आहे त गा। उघारे उघारे रहेगा चचरंग चचरंग। हम का करबो, ओदर जाथे तेला। ओदर जाथे त। भारी, भारी पेटली हे रे, ये खरवा का। अउ स्मार्ट घला हे भैया। स्मार्ट घला हे। अबे तोरे नियत खराब हो चुका है। कहाँ रहे रे बरहा गेंड़रा टूरा? ए, समधी महाराज। काय, काय, काय? अउ वो देख कोन हे? तीर सही जगह में लगा देतिस। कोन हे? भाई हे, भाई, भाई। तुम्हर छोटे भाई हे? भगवान कसम, एकदम हीरो के माफिक लगत हे। तोला कतको मारही नहीं, तभो ते निपकुटही पर गे हस। करथे भैया। नहीं करो डोकरा। चल, खाना उना दे मन ला। हाँ। ए लेड़गो, एती आ बेटा। चल बेटा। जा ना नाश्ता पानी बांट रे, छट्ठी खवैया मन ला रे। एक बात हे डोकरी। काय? तैं हा समधी ला पानी दे डरेस। हव। हैं? हव। कम से कम नाती ला लेके धराबे दे खाबे त तो। हव, सही बात हे डोकरा। हैं? जा। ए लेड़गो, ते नाश्ता ल बांट बेटा, मैं समधी नाती ल देखावत हंव। आजा बेटा। रे। आजा मोर हीरा। नाश्ता बांटबे, मैं घर जात हंव भट्ठी। नोहर सोहर के आज बेटा। सगन सर रबे। कइसे अधूरा लगथस रे? ए समधी महाराज। अले पाय रहो, पाय रहो। ए ले देख लो ना। हव। बची दादा। दादा रे। गोईमान, समधी के ओखर पछीना घलो मीठ लागथे वो। ए, एकाक कन तो शरमाय करो। ए समधी महाराज, देख तो हमर नाती ह, एकदम हमर बेटा कस कर्री कर्री आँखी के समधी महाराज। छक छक ले पांव धोए मांजे। बढ़िया हे समधी। बने हे ना? बने हे ना समधी? लेन त पा लो। त पैसा उसा धराहू कंजूस। लेन देन त। ओखर तो जेबे नहीं हे। मोला डर लगथे ना, जो लइका ल पाए बर। हाथ भर ला छू लेव हमर, अउ लइका ल नी धर सकत हो। तबे त कथों दाल म कुछ काला हे का? ऐसे कर। मोर बेटी कहाँ हे? तोर बेटी भीतरी डहर हावे। हाँ, चलो, मैं हाँ। बेटी करन जाहूँ एक कन। एल धर बेटी, एह कइसे चीची कर डरे, तइसे लगथे बेटी, चटनी बदल देबो। ए। हाँ, खुशी रहा बेटी, खुशी रहा। ए मनेश्री, का करथस ओ डहर? नहीं करत हंव ना। अब वो बेला कहाँ हे वो? हावे वो धावे। ओखर बर अगरबत्ती धर के जाहूँ का वो? फलाना चिल्ला। ए बेला! कहाँ रहे रे बेला? एको ठन फर न फूले बेला में। ठाठ ठेकरा। सुनत हस बेटी? सगा मन सुग्घर आहे बेटी। बढ़िया माइक ला चालू कर लो। अउ सोहर मंगल चलो मनाबो अउ नाचबो बेटी। आय नहीं? ले चल बेटी। ले चलो तो। प्रथम चरण गणराज सोहर पगे गावत हँव। हो बहिनी बिघन हरन गणराज सोहर पगे गावत हँव। गोपाल, थोड़ा आवाज, ट्रेबल, ट्रेबल, आवाज आपका। प्रथम चरण गणराज सोहर पगे गावत हँव। बहिनी बिघन हरन गणराज सोहर पगे गावत हँव। हो ललना बिघन हरन गणराज सोहर पगे गावत हँव। प्रथम चरण गणराज सोहर पगे गन सोहर पग गावत हंव हो, सोहर पग गावत हंव हो। सोहरी पादी गावत हंव हो, सोहरी पादी गावत हंव हो। काखर बेटा राजा राम, काखर भाई लक्ष्मण हो, बहिनी काखर भरत भुवाल, सोहर पग गावत हो। काखर बेटा राजा राम, काखर भाई लक्ष्मण हो, बहिनी काखर भरत भुवाल, सोहर पद गावत हो। ललना काखर भरत भुवाल, सोहर पद गावत हो। हो ललना काखर भरत भुवाल, सोहर पग गावत हंव हो, सोहर पग गावत हंव हो।